सादर नमस्कार। आभार आदरणीय सरोज जीजम। आखर इनिशिएटिव और ग्रासरूट मीडिया कानी सूं आयोजित इण मायड़ भाषा राजस्थानी रे साहित्यकार साक्षात्कार कार्यक्रम में आप सब मायड़ भाषा हिताळुआं रो घणे मान स्वागत और अभिनंदन। मैं अक्षिता चारण सबसे पहली आखर संस्थान री पूरी टीम रो आभार ज्ञापित करूं, जका म्हने इण कार्यक्रम सूं जुड़ण रो अवसर प्रदान कर्यो। इण कार्यक्रम सूं जुड़्या सब लोगां सूं आ बात बतावणो म्हारो फर्ज मानूं कि मैं इण साक्षात्कार में जो कुछ भी पूछूंला या बोलूंला, वे सगळी बातां आदरणीय ताऊजी श्री प्रमोद शर्मा जी, काकोसा छेलूदान जी चारण और पापा रे कुछ अन्य दोस्तां री बतायोड़ी है। लॉकडाउन रे कारण ओ अवसर म्हने मिल्यो है कि मैं खुद म्हारा पापा डॉक्टर गजादान जी चारण सूं साहित्यिक सवाल पूछूंला। बियां रोजीना तो काम पापा ही करे, पण आज ओ मौको म्हने मिल्यो है। मौके रो फायदो उठावता मैं कोशिश करूंला कि म्हारी भूमिका ठीक सूं निर्वाहित कर सकूं। तो आज आपां बातचीत करांला मायड़ भाषा राजस्थानी रा सिद्धहस्त कवि, समालोचक और संपादक डॉक्टर गजादान जी चारण शक्तिसुत सूं। आदरणीय चारण साहब, मायड़ भाषा राजस्थानी रे इण सजीव कार्यक्रम में आपरो घणे मान स्वागत और अभिनंदन। सबसे पहली तो ओ बताओ कि आपरी साहित्यिक लेखन री शुरुआत किण भांत हुई? साहित्य सिरजण रा संस्कार आपने कठे सूं मिल्या? लेखन मांय आपरा आदर्श कुण है? आपरी उण प्रारंभिक यात्रा सूं म्हां सबने अवगत कराओ। आभार अक्षिता, सादर नमस्कार। आखर कार्यक्रम सूं जुड़्या थका सब साहित्यकारां ने, साहित्यिक हेताळुआं ने, मायड़ भाषा राजस्थानी सूं हेत राखण आळे हर एक एक व्यक्ति ने म्हारी तरफ सूं जथाजोग अभिवादन। आखर संस्थान रो आभार के लॉकडाउन रे इण समय रो सबसूं बढ़िया सदुपयोग करण वास्ते आज इण सरस संवाद री शुरुआत करी है। मैं सरोज जी रो आभार ज्ञापित करूं, जका बहुत सहजता सूं बात ने राखता थका बड़े विद्वतापूर्ण ढंग सूं राजस्थानी साहित्य, राजस्थान री प्रकृति, उणरो चित्रण करता आज रे इण कार्यक्रम री परिचय करायो। अक्षिता पूछ्यो कि प्रारंभिक यात्रा किण भांत री? महाकवि तुलसी ने जद आपां पढ़ां, तुलसीदास जी लिख्यो कि भली भारती भूमि भले कुल जन्म समाज शरीर भलो लहीके। भगवान रो आभार ज्ञापित करता तुलसीदास जी लिख्यो कि हे ईश्वर, मने भारत जियांकली तो भली भूमि दे दी, भलो कुल, समाज शरीर भलो लहीके, मानव समाज में जन्म दे दियो, स्वस्थ शरीर दे दियो, फिर और कांई चाहूं? तो मैं भी मां भगवती जगदम्बा रो आभार ज्ञापित करूं कि हे डोकरी, हे जोगमाया, कि अम्ब तोय उपकार कोय बीजो नहीं कारण, और भल दे भारत भोम कोम हिंदू कुल चारण, सखरो स्वाभिमान आन अरु बान अनूठी, जाणे सकल जहान तिके जगदम्बा तूठी, चारणां और चिंता नहीं, सकल ओट सुर राय री, मुलकिया भलां रूठे मने, मने मेहर चाहिजे माय री। मैं जोगमाया ने वंदन करूं, नमन करूं मातेश्वरी ने। प्रारंभिक यात्रा री बात करूं तो घर और गांव में जद आंख खोली तो पहलपोत घर में डिंगल छंदां रो माहौल, डिंगल गीत, डिंगल छंद, चिरजावां, जगदम्बा री स्तुति। पिताजी स्वर्गीय अमरदान जी बारठ डिंगल रा अच्छा विद्वान हा, अच्छा कवि हा, शानदार कंठ हो। जद वे छंद पढ़ता तो कोई माइक री आवश्यकता नहीं होती और खूब दूर तक वांरी आवाज जाती, तगड़ो नाद सौंदर्य वांरी ध्वनि हूँ सुणीजतो। ई वास्ते शुरू सूं ही बां कनूं छंद सीखण रो अवसर मिल्यो। म्हारे गांव रा मेघदान जी बारठ डिंगल रा आशु कवि हा, बिड़दान जी, गोविंददान जी, बांरी पीढ़ी में मेघदान जी म्हारा दूर रा दादोसा लागता। मेघदान जी बड़ा धीरज आळा आदमी हा, तो बां कनूं छंद सुणण को और सीखण को अभ्यास शुरू शुरू में कर्यो। तो काव्य गुरु री दृष्टि सूं प्राथमिक रूप सूं जे काव्य शिक्षा ली तो पिताजी कनूं और मेघदान जी दादोसा कनूं ली। बचपन में ही डिंगल रा गीत और छंद सुणण रो, याद करण रो अभ्यास रह्यो, लेकिन खुद लिखण रो अभ्यास ने तो कदी सोची, ने कोई बात। डिंगल रा छंद जरूर याद कर्या, लेकिन सारो समय लिखण में ही बीत गयो और सीखण में बीत गयो, लेकिन खुद लिखण री कदी सोच नी पाया। ई वास्ते प्रारंभिक यात्रा री बात करूं तो मात्र डिंगल छंद याद करण में ही समय व्यतीत हुयो। वाह, आप जिण ग्रामीण जीवन रो बरणाव कर्यो, असल में वो जीवन जोरदार हो। आप बतायो कि आप डिंगल रा गीत छंद पढ़ता, याद करता, पण लिखण री कदी कोनी सोची। तो फिर लिखणो कद और कियां शुरू कर्यो? आपरी पहली रचना कुण सी ही? राजस्थानी में एक प्रवाद चाले कि एक गुरुजी हा, तो बे मूठ चलाणी जाणता। मूठ कहवे कि दाणे ने कोई ने मंत्र देर अभिमंत्रित दाणो फेंके तो चावे जठे आग लगा सके, इयां भी बाने मूठ चलावणी आवती। एक चेलो चल्यो गयो गुरुजी कने और गुरुजी ने कह्यो कि मूठ की शिक्षा देवो। चेले ने गुरुजी शिक्षा देवे, दोनों गुरु चेला ई अहम में कि म्हाने मूठ चलाणी आवे, चेलो भी सीखण लाग रियो। ई दौरान इत्तेफाक सूं बांरो कोई दो लठेत व्यक्तियां संपर्क हो गयो। पालो इसो पड़्यो कि दोन्यां में तनातनी होगी, तो एक गुरुजी ने पकड़ लिया, एक चेले ने पकड़ लियो और दोन्यां का कंठ पकड़ जोरदार रोसणा शुरू कर दिया। थोड़ो सो कंठ ढीलो पड़्यो तो चेले कह्यो कि गुरुजी मूठ चलाओ। तो गुरुजी को कंठ भी, आदमी पकड़ राख्यो जके को ध्यान थोड़ो हाल्यो इने बिने, गुरुजी वाला कंठ भी थोड़ा ढीला होया। तो गुरुजी कह्यो कि होठ हालण दे तो मूठ चलावां। तो बचपन हो जको बड़े अभावां गुजरियो, ई वास्ते भाग दौड़ दुनिया भर की, और पढ़ण ने जावता तो 6 किलोमीटर पैदल जावणो, पाछो खेत जावणो होतो, गांव में घरे ही नहीं, ई वास्ते स्कूल हूँ खेत जाता तो 10 किलोमीटर जाणो होतो। पैदल आवणो जावणो, ई में समय व्यतीत हो गयो। जवानी तेल लूण लकड़ी में जाती रही। ई वास्ते साहित्य जको कठे ही लिखण पढ़ण वास्ते बेसिकली मन बनाण री जकी बात ही, बा तो ई में ही चली गई। स्कूल कॉलेज में पढ़ता छोटी मोटी तुकबंदी करता, लेकिन बी में भी आ स्थिति रही कि जो कुछ जोड़्यो बीने कदेई प्रस्तुत करण री हिम्मत ही कोनी पड़ी। कारण कांई हो कि घर में जका डिंगल छंद और गीत सुणता बे इत्ता श्रेष्ठ स्तर का हा कि बांरे सामने म्हारी छोटी मोटी आंटी टेढ़ी तुकबंदियां ने सुणाण री कदी हिम्मत ही कोनी हुई। हाँ, प्रारंभिक रचना री बात करो तो मैं बतावणी चाहूँ कि जो बीएड करतो, गांधी विद्या मंदिर सरदारशहर सूं मैं बीएड करी। डीडी शर्मा जी एक हिंदी रा प्रोफेसर हा, बे पहलो पेपर भारतीय समाज पढ़ावता। ई वास्ते म्हारो सौभाग्य वो भी हो कि डीडी शर्मा जी री लिखेड़ी किताब भारतीय समाज पूरे राजस्थान में बीएड रे पहले पेपर रे रूप में लागती, म्हाने बे पढ़ावता। बे हिंदी रा भी श्रेष्ठ कवि भी हा और शिक्षक तो उम्दा हा ही हा। रचना पाठ रे दौरान बे बहुत बार म्हां कनूं शब्द लिखावता और फिर कहता, आ शब्दां ने प्रयोग में लेर कहाणी लिखो, आ शब्दां ने लेर कविता लिखो। एक दिन बा भगवान शिव रो एक चित्र लगा और कह्यो कि ई पर जकी मर्जी जके छंद में आप कविता लिखो, छंदोबद्ध रचनावां लिखणी। मैं एक सवैयो लिख्यो। भगवान शिव रो चित्र है, समाधिस्थ शिव है, गले में शेषनाग है ही है, मृगछाला धारण करेड़ी है, और ने तो नंदी कने, ने माता पार्वती कने। ई वास्ते मैं भगवान शंकर ने संबोधित करता सवैयो लिख्यो कि गंग मयंक जटा सिर पे प्रभु ब्याल रह्यो गल सूं लपटाई, मृगछाल सुशोभित हाथ अरु गात हे नाथ बड़े सुर हो वरदाई। शक्ति सुत कानन घोर अंधार में आय कहाँ है समाधि लगाई, और नंदी रु मात है उमा कहाँ मेरी साध सुनो तिहु लोक के साईं। ओ पहलो सवैयो, जेके ने मैं कह सकूं कि क्लास में सुणायो। और बीएड री बी कक्षा में डीडी शर्मा जी उण म्हारे सवैये ने कक्षा में प्रथम स्थान दियो। बड़ो कोड आयो, मन में राजी हुया कि आज पहली बार कठे म्हारी कविता है जिकी श्रेष्ठता पर आई है, प्रथम आई है। और इणरो कारण एक वो भी हो कि मैं गांव से दो, एक म्हारे काको सा रो लड़को नंदूदान भी म्हारे साथ बीएड में पढ़तो। नंदूदान होशियार हो, ई वास्ते पहली क्लास सूं बीएड ताई आता क्लास में कदी नंदूदान सूं मैं ऊपर नंबर नहीं ल्या सक्यो। लेकिन आज पहलो चांस हो कि कविता की ही क्लास में मैं नंदूदान के क्लास में उपस्थित होता थका भी प्रथम हो, ई वास्ते मने खुशी दुगनी हुई। कारण वो भी हो कि नंदू अर मैं साथे पढ़ता, हर बार मन में रहती कि आगे बढ़ां, लेकिन एकेडमिक रूप से नंदूदान साउंड हो। हालांकि आ बात मैं कदी ने तो नंदू ने कही, ने और ने कही, लेकिन मन में आ हुई कि चलो एक क्षेत्र है जके में आप आगे बढ़ सकां। खैर, कॉलेज की क्लास में फर्स्ट आयो, लेकिन आगे इंसिडेंट सुणो आप कि यां कविता सीखण रो जको दौर है और नई पीढ़ी जरूर सीखे, म्हाने तो सौभाग्य मिल्यो। मैं घरे गयो, गांव गया तो संयोगवश पिताजी कने मेघदान जी दादोसा भी बैठा, दोनों काका भतीज के बड़ो प्रेम हो और काव्यात्मक चर्चा बांरी होती तो सुणन में बड़ो आनंद आवतो। मैं गयो तो दोपहरी में दोनों काका भतीज हथाई करता। मैं कोडाए कोडाए कह्यो कि म्हारो ओ सवैयो है जको कॉलेज में फर्स्ट आयो और मैं सुणायो, मैं भी कविता लिखी। पिताजी तो कीं कोनी बोल्या, मेघदान जी दादोसा धीरे धीरे गर्दन हिलावता कि हाँ भाई ठीक है, चोखो है, बढ़िया है। पण कि थोड़ी मेहनत करतो तो चारण आळो सो लिख लेतो, बाकी ठीक है, आजकल आळा हिसाब में तो ठीक ही। अब वो चारण आळो एक ठप्पो न्यारो, ए वास्ते मैं कह्यो तो बीं में कांई सुधार करणो चाहिए? तो बा सुधार बतायो और हकीकत में वो सुधार सही हो, क्योंकि नई पीढ़ी रा लोग ई बात ने जरूर सुणे। मैं लिख्यो कि गंग मयंक जटा सिर पे प्रभु ब्याल रह्यो गल सूं लपटाई। बांके देख, गंग मयंक जटा सिर शोभित, गंग मयंक जटा सिर सोहत, दोनों में कोई शब्द ले ले, लेकिन सिर पे प्रभु नहीं। गंग मयंक जटा सिर शोभित, ब्याल रह्यो गल सूं लपटाई। मृगछाल सुशोभित हाथ अरु गात, हे नाथ बड़े सुर हो वरदाई। शक्ति सुत कानन घोर अंधार में। अठे मने बड़ो टेक्निकल लाग्यो कि काई, बाकी कि कानन जको जंगल है, वो अंधार होणो जरूरी कोनी, उजाड़ तो हुवे, ई वास्ते अंधार नहीं हो सके, बट अंधेरो नहीं हुवे। तो शक्ति सुत कानन घोर उजाड़ में आए कहाँ है समाधि लगाई। उजाड़ करो अंधार की जगह। और नंदी रु मात है उमा कहाँ, मेरी साध सुनो तिहु लोक के साईं, कि ठीक है, लेकिन इतने में पिताजी बीच में बोल गया कि काको सा, छेकड़ली जकी लाइन है, नंदी अर उमा को जब जिक्र आवे, तो फिर नंदी और उमा काई लेवो? इने यां करो कि बैल कहाँ कहाँ शैल सुता दुख झेल रहे कहा नाथ गोसाई। बे तो एक एक झड़ में तीन तीन बार अनुप्रास मिलाण रा अभ्यासी हा। ई वास्ते कॉलेज री कक्षा में तो पहलो स्थान, लेकिन घर आली कक्षा में बिल्कुल सवैयो खारिज हो गयो। मन में थोड़ी सी उदासी आई कि देखो, कॉलेज आला तो पहलो स्थान दियो, पण घरे आता ही तो दादोसा ही खारिज कर दियो और पिताजी ही खारिज कर दियो। लेकिन मेघदान जी दादोसा बड़ा विद्वान आदमी हा, धीरज आला आदमी हा। बा मने कह्यो, तू ई चीज ने बुरो मत मान, आदमी ने लिखणो हुवे ने तो एक चीज ने 10 बार लिखो, जितो श्रेष्ठता को प्रतिमान आप स्थापित कर सको करो। तो बा कह्यो, तने कोई छंद याद है, वो छंद लिख्या करो। पहली शर्त काई है, छंद यदि लिखणो है, सा विद्या या कंठगता, विद्या कंठस्थ हुवे बीने विद्या मानी जा सके। धन अंठे विद्या कंठे। ई वास्ते बा कह्यो, तने जो कंठस्थ है जको छंद की बात कर। तो मैं बाने कह्यो कि मने कवित्त याद है, पिताजी रा बणाएड़ा कवित्त मने याद हा, सेठ बाजदार हू की अरजी पे चित्त दियो, न्याव को निकार बार दीध लाव साध को, कई सारा कवित्त मने याद हा। बा कह्यो ठीक है, वो 31वां कवित्त है और तू आज एक 31वां कवित्त लिख। ओ ही सागण चित्र भगवान शंकर को, लेकिन बा मने एक समस्या पूर्ति की पंक्ति दे दी, समस्या पूर्ति में एक पंक्ति दे दी। बा कह्यो भगवान शंकर पर ही लिखणो है, ई वास्ते एक पंक्ति मैं देऊं समस्या पूर्ति में, ई में ई कवित्त ने पूरो कर। और बा पंक्ति दी कि जटागंग हू को जाप पाप पुंज जारी है। भगवान शंकर, जटागंग माने भगवान शंकर, बांको जाप करे तो पाप को पुंज खत्म हो जावे। जटागंग हू को जाप पाप पुंज जारी है। अब ई पर मने कवित्त लिखणो। अब मापदंड पिताजी को आपको बताई दियो बा। बैल कहाँ कहाँ शैल सुता दुख झेल रहे कहाँ नाथ गोसाई, इयां भी मिलाणो है। दादोसा भाव का पकड़ण वाला आदमी है, वास्ते भाव पूरो आणो चाहिए। जटागंग हू को जाप पाप पुंज जारी, आ बात बा बताई दी। ई वास्ते पछे मने 3 दिन लाग गया ई कवित्त ने लिखता, कई बार लिख्यो, कई बार मिटायो, बार बार, बार बार करता करता फिर लिख्यो। कवित्त सुणो, पछे आगे की कहानी बताऊं। कवित्त मैं लिख्यो और सब लोगों ने निवेदन करूं कि 31वां कवित्त है, 31 वर्ण, प्रत्येक पंक्ति में 31 वर्ण आणा है और लास्ट में जाता समस्या पूर्ति की पंक्ति जटागंग हू को जाप पाप पुंज जारी आणी है। मैं लिख्यो कि उर दे आस और जिगर जिहास अति, आय कविलास हू ते दास को उबारी है। आस, जिहास, कविलास और दास, एक पंक्ति में चार बार मिला दी। कि उर देय आस और जिगर जिहास अति, आय कविलास हू ते दास को उबारी हैं। पार्वती नाह हू के प्रेम को प्रवाह पेख, शरण चरण चाह सबे काज सारी हैं। अरे गजराज काहे और को आवाज देय, अटल जहाज बैठ पार वो उतारी हैं। और मन को संताप ताप तन हू को देवे मेट, जटागंग हू को जाप पाप पुंज जारी है। वो जटागंग को जो जाप है वो पाप पुंज टारे। आ पहली म्हारी कविता ही जिकी ने मेघदान जी दादोसा भी पास करी और पिताजी बिल्कुल राजी हुआ। बा कह्यो ठीक है, अब लिखणो। और मेघदान जी आ कह्यो कि भाई कविता जे लिखणी है या साहित्य में कोई भी विधा में थाने काम करणो है तो शब्द बढ़ाओ, शब्द संपदा जित्ती आप कने होसी, शब्द के बिना हुवे कोनी। ई वास्ते वोकाबुलरी जित्ती समृद्ध होसी, बित्तो थे कविता लिख सको। इने पहली रचना मैं कह सकूं। बहुत ही उम्दा कवित्त। आप समस्या पूर्ति री बात करी, तो आ समस्या पूर्ति काई है? इणरो साहित्य सूं कितरो नजदीक रो नातो है? साथे ही आ जाणकारी दिराओ कि आ समस्या पूर्ति राजस्थानी में ही है या फिर दूजी भाषाओं में भी मिले? समस्या पूर्ति साहित्य रो बहुत रोचक हिस्सो है और समस्या पूर्ति राजस्थानी नहीं, सारी भाषाओं में मिले। ब्रज, अवधी, गुजराती, हिंदी, जकी खड़ी बोली आज आपां हिंदी बोलां, आं में तो मैं पढ़ाई हां, बाकी अन्य भाषाओं में भी है। और समस्या पूर्ति के माध्यम सूं छंद लिखण रो अभ्यास कराईजतो। कवियां की खुद की परीक्षा होती, शास्त्रार्थ के दौरान भी समस्या पूर्तियां देईजती। बहुत सी समस्या पूर्तियां प्रसिद्ध है, राजस्थानी में तो भंडार है, अथाह भंडार। जिके में हंसी मस्करी वास्ते, नीति वास्ते, लोक व्यवहार वास्ते समस्या पूर्तियां की बात है। एक समस्या पूर्ति बांकीदास जी की मैं रोचकता रे वास्ते, सरस संवाद हो जावे, क्योंकि सरोज जी के संवाद सरस होणो चाहिए और नाम ही सरस संवाद है। बांकीदास जी की एक समस्या पूर्ति है, तब गौर हंसी मुख यूं करके, गौर माने गौरी, पार्वती, पार्वती जी मुंह टेढ़ो कर हंस्या, तब गौर हंसी मुख यूं करके, मुंह ने टेढ़ो कर हंस्या। आ समस्या ही, अब ईं की पूर्ति में बांकीदास जी सवैयो लिख्यो। आप सवैयो सुणो। पृष्ठभूमि आ है कि भगवान शंकर बैठा है, शेषनाग आपको धारण करता ही करता, जटाजूट, मायने चंद्रमा, गंगा और मृगछाल बिछाएड़ी, मृगछाल ओढ़ेड़ी, कने नंदी विराज्यो है और पार्वती जी भभूति लगावे भगवान शंकर के, ओई बणावो भगवान शंकर के, तो ई वास्ते भभूति रमावती टेम में हुवे ओ के भभूति है जिकी जार शेषनाग की आंख में पड़े। शेषनाग की आंख में जद भभूति पड़े तो शेषनाग फूंक मारे, क्योंकि ऊपर वो तो भगवान शिव रा दर्शन करण वास्ते शेषनाग को मुंडो ऊपर हुवे। शेषनाग फूंक मारे और वा फूंक जार चंद्रमा ने लागे। चंद्रमा बी फूंक हूं गर्म हुवे और अमृत झरे। चंद्रमा मूं अमृत झरे, अमृत आर नीचे मृग छाल पर, बाघ की छालां जिकी बाघंबर धारण करेड़ो है भगवान शंकर को, बी मृग छाल पर पड़े। अब अमृत को तो काम ही ओ ही है कि वो जीवतो करे, निर्जीव ने सजीव बणा देवे। ए वास्ते बाघंबर हूं बाघ बण जा, शेर बण गयो। अब वो मृग छाल शेर बणे ने भगवान शंकर तो नंग धड़ंग हो गया। और शेर गर्जना करी, गर्जना करे जणा सारो एरियो गरणाण लाग गयो। और नंदी कने जो बैठो वो भाज गयो, क्यों नंदी तो डरे। अब ई दृश्य ने लेर बांकीदास जी सवैयो लिख्यो कि भसमी ज रमावत शंकर के अहि लोचन छार परी झरके। भसमी रमावती टेम में। भसमी ज रमावत शंकर के अहि लोचन छार परी झरके, अहि की फुफकार लगी शशि को, शशि ते अमी बूंद परी ढरके, अमी ते मृगराज सजीव भयो, गरणाय उठे घट मंदिर के, डर के सुरभि सुत भाग चले, तब गौर हंसी मुख यूं करके। तब गोरी इयां मुंह कर हंसी। यांकला अनेक उदाहरण है। और कविता यदि सीखणी हुवे तो समस्या पूर्ति सूं श्रेष्ठ कविता लिखण वास्ते, अभ्यास वास्ते दूसरो कोई तरीको नहीं है। कारण वो है कि समस्या पूर्ति में छंद की आधी झड़ी आएगी, तो अर्धालो आणे के कारण छंद में मात्रा दोष कोनी आ सके। ये वास्ते समस्या पूर्ति श्रेष्ठ माध्यम है। वाह! राजस्थानी भाषा री समृद्ध साहित्यिक परंपरा में डिंगल काव्य धारा री एक निकेवळी ओळखाण है, पण आ कविता वाचिक परंपरा में जीवित है। इणने सर्वप्रिय और सर्वसुलभ बणावण सारू कांई जतन होवणा चाहिए? श्रुति परंपरा या वाचिक परंपरा राजस्थानी साहित्य री आत्मा रो उजास है। राजस्थानी साहित्य री आत्मा ने देखणी हुवे, इण परंपरा ने देखणी पड़े। और दूजी भाषाओं में भी श्रुति परंपरा और वाचिक परंपरा आपरो एक निकेवळो स्थान राखे। संस्कृत में तो श्रुतियां और स्मृतियां रो भंडार है। ए वास्ते आ परंपरा जिकी है, वाचिक परंपरा, आ सदियां रे ज्ञान और अनुभव ने हस्तांतरित करती रहे, पीढ़ी दर पीढ़ी हस्तांतरित हुवे। और पीढ़ियां सूं जिको संचित ज्ञान है आपणो कृषि को, पशुपालन को, शगुन शास्त्र को, ए सब जिका ज्ञान है, नीति, उपदेश, लोक व्यवहार, ब्याव, सगाई, तीज, त्योहार, लोक देवता, ए सब चीजां जकी आगों आगे ज्ञान है, जिको ई परंपरा हूं आवे। गांव के अनपढ़ हूं अनपढ़ आदमी ने पूछो कि भाई थारे गांव में लारे कोई दो, चार, पांच, 10 पीढ़ी में कोई कवि हुयो के? बीने बे कवि री कवितावां याद है। थारे गांव में कोई भोमियो है के, जुझार है के, इयांकली बात हुसी थांके अठूं कोई बाहर चढ़िया के, गायां की रक्षा वास्ते कोई मरियो के, तो बे बांरा सब दृष्टांत है जका याद है। आ वाचिक परंपरा स्मृतियां ने लोक चित्त में जीवती राखे जुगां जुगां सूं। रामायण, महाभारत, आंरी कथा पूरे सब जगह पहुंची है, तो लोक परंपरा है, श्रुति परंपरा रे कारण पहुंची है। जीवण सारू उपयोगी मंत्र देवण रो काम आ श्रुति परंपरा करे। आपां ने जगह जगह पर श्रुति परंपरा में इयांकला दोहा, लोक काव्य आ गया। आड तिरे तो तिरण दे, तू क्यों तिरे रे कग। होडा होडी सासरो साजे। बां लोगां ने सीधो के होड नहीं करणी, मायने पावर नहीं हुवे तो। लोक साहित्य में, ई श्रुति परंपरा में इयांकला दूहा। आड तिरे तो तिरण दे, कागले अर आड में दोन्यां में जोड़ हुवे, होड कर कागलो भी तिरणो शुरू करे पाणी में जार। ई वास्ते लोक साहित्य में कह्यो कि आड तिरे तो तिरण दे, तू क्यों तिरे रे कग, थारी नीची होसी नाड़की ने ऊंचा होसी पग। ई पाणी में जावता ही तो खत्म हो जासी थारे काई। अनीत किए उठ जात है राज तेज अरु वंश, तीनूं ताला देय गया कौरव रावण कंस। ए सब चीजां वाचिक परंपरा हूं आई। धर जाता धर्म पलटता, त्रिया पड़ंता ताव, तीन दिहाड़ा मरण रात, कवण रंक कुण राव। वाचिक परंपरा हूं सुण्या, तीन दिन इस्या है जिका में कोई राजा हो के रंक मर री, आंरी रक्षा करणी चाहिए। रण चढ़ण कंकण बंधण पुत्र बधाई चाव, तीन दिहाड़ा रीझ रात, कवण रंक कुण राव। ए रीझण का गेला है। आपणे अठे पाबू हड़बू रामदे मांगलिया मेहा, पांचू पीर पधारिया गोगा जी जेहा। यांकला हजार दोहा लोक चित्त में। खेत में हळ बाणी आदमी ने पूछो, रेवड़ चराणी आदमी ने पूछो, बो ई कहसी के जाओ लाख, रहो साख, साख रहणी चाहिए। साईं तोसूं बीनती ए दोय भेळा रख, लाज रखे तो जीव रख, लज बिन जीव न रख। हे भगवान, आं दोन्यां ने भेळा राखजे, लाज और जीव। जे लाज नहीं रहे तो जीव नहीं, मत राखजे बोले। राजस्थानी लोक साहित्य आ वाचिक परंपरा, श्रुति परंपरा है जिकी आपां ने ए संस्कार दिया है। सिर जाजो सो नाक सूं, नाक न जाजो नख, पाणी पुटक न जावजो, लोही जाजो लख। लोही भलाई लाखूं बह जाओ, लेकिन पाणी नहीं उतरणो। पाणी माने इज्जत। पानी गए न उबरे मोती मानस चून, तो पाणी नहीं जावणो चाहिए। तो जुगां जुगां हूं जीवण री दीठ आपां ने जीवती राखण रो काम आ श्रुति परंपरा करे। सर्वप्रिय और सर्वसुलभ बणाण री जकी बात है, बात तो आ है कि आज नगरीकरण और शहरीकरण में यांकली दुनिया खोई है, विकास के नाम पर विनाश आळे गेले पर यांकला चाल पड़्या कि आपां आपणे कने हो जको तो छोड़ दियो, आधी छोड़ पूरी ने धावे, पूरी मिले न आधी पावे। आधी रोटी नाखी कुत्ते ने अठे और बठीने पूरोड़ी फेंकी, ई वास्ते आधोड़ी ने छोड़ पूरी कानी भाग्यो, आधोड़ी ने खाई कोनी, पूरी कानी भाग्यो, इतने बीने दूजो कोई ले गयो, पाछो आयो जणो आधी कोनी लागी। तो आधी छोड़ पूरी ने धावे, बठीने भाज्यो, लेकिन पाछो आयो तो आधोड़ी जाती रही। आपणे सागे हालत इसी होगी, क्योंकि आपां दूसरे कानी भाग्या, खुद की जड़ां हूं कटण लाग गया। पण आज एक दौर पाछो आयो है और मैं इस सोशल मीडिया और जको भी आज देखां, आज री युवा पीढ़ी है, जकी में आज आखर रो कार्यक्रम भी आपां देख रह्या, युवा पीढ़ी में पाछा यांकला संस्कार देखां, यांकली हूंस देखां कि ए मोकळा युवा आज परंपरा हूं जुड़ण वास्ते पाछा कटिबद्ध हुया है। ई वास्ते मैं गिलास आधो खाली नहीं देख रहा, आधो भरेड़ो देखता थका दुष्यंत कुमार री पंक्तियां में कहणो चाहूं कि इस नदी की धार से ठंडी हवा आती तो है, नाव जर्जर ही सही लहरों से टकराती तो है, एक चिंगारी कहीं से ढूंढ लाओ दोस्तों, इस दिए में तेल से भीगी हुई बाती तो है। वाह, कैड़ी सांवठी और सबल परंपरा है। पण डिंगल कविता रे विषय में एक धारणा है कि आ फगत वीर रस सारू ही उपयुक्त है, बाकी रसां रो बरणाव इणमें संभव कोनी। इण विषय में आप कांई केवणो चाहो? अर्ध सत्य, बिल्कुल निराधार बात है। जेके आदमी ने जानकारी नहीं हुवे, बे लोग यांकली बात करे। डिंगल री जेकी संपदा है, बा अथाह है। डिंगल राजस्थानी रो शास्त्रीय स्वरूप है। डिंगल राजस्थानी री जड़्यां है। और डिंगल मजबूत नहीं हुवे तो फिर राजस्थानी कमजोर रहणी। डिंगल के बिना राजस्थानी समृद्ध नहीं हो सके। डिंगल रो नाद सौंदर्य राजस्थानी री आत्मा है और डिंगल महासागर है, इमें गोता लगावे तो फिर मोती मिले। इमें नीति, इमें भक्ति, श्रृंगार, करुणा, वीर, अद्भुत, वीभत्स, शांत, सब रसां रो परिपाक है। डिंगल री कविता साथे ठीक सूं न्याय कोनी हुयो। कारण ओ हो कि लोग मेहनत करी कोनी, और जियांकलो सत्य पकड़ में आयो, हाथी की पूंछ पकड़ में आई, बण कह्यो सा हाथी इडो सो हुवे, सूंड पकड़्यो जको कह्यो इडो सो हुवे। ई वास्ते सत्य का जो स्वरूप है, बी स्वरूप ने सोचता बात करणी चाहिए। कृपाराम जी को एक दूहो है राजिया रा दूहा में, कूड़ा कूड़ी कास अणहूती भाखे इसी, बा उड़ती फिरे आकास जिण रंजी न लागे राजिया। इयांकला इयांकला कूड़ बोल दिया, जका आकाश में उड़ती फिरे फिर रेत ही कोनी लागे। इयांकली झूठ बोल दी। मैं निवेदन करूं डिंगल वास्ते कि डिंगल रे नामकरण ने ले और विद्वानां इयांकला तर्क दिया कि डिंगल है जकी डगळ सूं डिंगल नामकरण हो गयो। बताओ आप, डिंगल डींग सूं बण गयो, जकी मर्जी हुई जकी लिख दी। डिंगल ने डगळ सूं उत्पत्ति बताण वाळो विद्वान जके एक छप्पे दियो उदाहरण में, बी छप्पे को बाने अर्थ कोनी आयो बिल्कुल। और इरो मैं ई वास्ते पूर्ण विश्वास रे साथे कह सकूं कि जे अर्थ समझ में आवतो तो विद्वान श्रेष्ठ डिंगल री उत्पत्ति डगळ सूं बतावता कोनी। छप्पे अलूदास जी कविया रो है। अलूदास जी को छप्पे भगवान अनंत लीलावां दिखावता, भगवान री लीला, मायावी लीलावां ने दिखावता। अलूदास जी तो छप्पे का सम्राट हा। कवि ते अलू दूहे कर माणंद पात ईसर विद्या चौपूर। छंदे मेहो झूलणे मालो, सूर पदे गीते हरसूर। डिंगल रे कवियां की जका श्रेष्ठता का प्रतिमान है, बी में अलूदास जी रो कवित्त, राजस्थानी में छप्पे ने भी कवित्त कहे, छप्पे कवित्त। तो छप्पे बांरा बड़ा श्रेष्ठ है। बांरो छप्पे है कि दीखे जंगळ डगळ तेथ जळ बगळा चाढ़े। भगवान कांई है, जठूं डगळ नाम स्यूं डिंगल री उत्पत्ति मानी है। अब बी में कितनी भ्रांति आप देखो। अलूदास जी वर्णन करे कि दीखे जंगल डगल, जठे जंगल में ढगल दीखे, ढगल माने मिट्टी को ढेलो। जठे मिट्टी का ढेला दीखे, बठे भगवान चावे तो बगल, बगल केवे काख ने, काख ताई को पाणी चाढ़ दे। दीखे जंगल डगल तेथ जल बगलां चाढ़े, अणहूतां गल दीयण गला हूत गल काढ़े। जकां रो गलो बारे बांको गलो तो फांसी वाले फंदे में ले जार फंसा दे, और जकां रो फंसेड़ो बाने काढ़ दे, भगवान के हाथ में लीला है। अणहूतां गल दीयण गला हूत गल काढ़े, मच्छ गलागल मांय ग्वाल वे गली दिखावे, और गली डाल फल गंजे गंजी डाल फल गाले, न गले असुर सुर नाग नर आपणचे कर उद्धरे, अनंत रे हाथ अमंगल मंगल अलू, कई भंगल विद्या करे। भगवान है जो कई तरह मायावी लीला, भंगल विद्या माने मायावी लीला केवे। अब इने लेर डगल सूं उत्पत्ति बता दी। अब बाने कुण केवे? एक पाड़ो तो घाल ही गया बीच में, जको आदमी पढ़े, आज रा टाबर पढ़े तो पहलपोत लिखे के सा आ लिख्यो है कि डिंगल री उत्पत्ति डगल होगी। अब कित्ती कित्ती जगह सफायां देवता फिरां, कित्ती जगह जवाब देवता फिरां। नामकरण ताई विषय में, इरे अलंकारां में, इरे रस ने लेर, डिंगल रो आपरो एक काव्य शास्त्र है और इत्तो समृद्ध काव्य शास्त्र है कि जिणरे बराबर में, जिणरे बरक्ष में दूसरा खड़्या ही नी रेवे। डिंगल रो एक तो गीत यांकलो छंद है, जेकरा एकले रा 84 लेर 120 ताई रा भेद मानीजे, तरह तरह रा, और दुनिया री कोई भाषा में यांकलो छंद कोनी। एक पक्षीय बात करण वाला लोग, बाने मैं निवेदन करनी चाहूं कि बे डिंगल ने यदि समझणी है तो फिर थोड़ी सी मेहनत करे, दो चार पांच नांव पढ़े। डिंगल पढ़णी है तो बांकीदास जी आसिया, कम्मा आसिया, बुज्जी आसिया, पृथ्वीराज राठौड़, मनसाराम सेवक, बादर ढाढ़ी, सूर्यमल मीसण, शंकरदान सामोर, करणीदान कविया, दलपत बारठ, उमरदान लालस, रेवतदान और मनुज देपावत और अबार पढ़ना चाहो डॉक्टर शक्तिदान जी कविया, डूंगरदान जी आसिया और छेकड़ आप यदि डिंगल सूं प्रभावित परंपरा में पढ़ना चाहो तो डॉक्टर आईदान सिंह भाटी, आं लोगां ने पढ़ो, आपने ठा पड़ेला कि डिंगल है कांई आखिर और डिंगल री क्यों जरूरत है, राजस्थानी की समृद्धि वास्ते डिंगल री आवश्यकता क्यों है। जका आदमी केवे सा डिंगल वीर रस री बात करे और डिंगल परंपरावादी छंदां में चाले। मनुज देपावत ने सुणो आप, ए इनकलाब रा अंगारा सिलगावे दिल री दुखी हाय, अब छांट्यां छिड़क्यां नहीं बुझेला जो डूंगर लागी आज लाय। एक दिन ऐसो आवेला धोरां री धरती धूजेला, ए सदा पत्थरां रा सेवक पण आज मिनख ने पूजेला। इण सदा सुरंगी मुरधर रा सूतोड़ा जाग्या आज भाग रे, धोरां वाळा देश जाग रे। ए सदा पत्थरां रा सेवक पण आज मिनख ने पूजेला। अब प्रगतिवाद जका लोग कह रहे हैं कि म्हे प्रगतिशीलता रा पूतळा बणेड़ा है, बे आ देखे कि डिंगल अठे पूगेड़ी है। मैं एक और उदाहरण देणी चाहूं, जका जमीन री, जड़ की, दलित की, शोषित की, पीड़ित की, छोटे मनुष्य री बात तथाकथित रूप सूं जका बीरे पक्ष में करे। डिंगल री कविता हमेशा आम आदमी रे जीवन ने ऊपर उठाण रो काम कर्यो है। डिंगल रे कवियां की जो नीति रा दोहा है, नीति रा गीत है, नीति रा छंद है, बाने पढ़ो तो आपने लागेला कि सामान्य व्यक्ति रे जीवन ने उच्च आदर्श ताईं पुगाण रो काम बे करे। चंडीदान जी हिलोड़ी रो एक गीत है और बां सामान्य लोगां ने जका बडां ऊं रामा श्यामा करण वास्ते, बड़े लोगां ऊं संबंध जोड़ण वास्ते जका भागदौड़ कर रहे हैं, मोटा माथा देख देख तिलक काढ़े, बाने समझावता कह्यो कि देखो, रिश्ता नाता मित्रता हमेशा बराबरी आळा ऊं करणी चाहिए। चंडीदान जी बहुत सरस सो गीत है, बहुत छोटो सो गीत है, आप सुणो, आनंद आवला आपने। और आज सूं युवा पीढ़ी जकी सामने है, बे चंडीदान जी रे इण गीत ने सुण और आपरो व्यवहार किसे लोगां ऊं आपने संपर्क राखणो है, और मोटे लोगां ऊं यदि छोटो आदमी संपर्क राखे तो बीने किसा किसा कष्ट झेलना पड़े, किसी किसी परेशानियां झेलनी पड़े, इने समझो आप। चंडीदान जी गीत है बांको कि आयां घर करे एक पग ऊभा खातर खलल पड़्या वे खीज। मोटा आदमी आपणे घरे आ जा तो आपां एक पग पर ऊभा हो जा। मंत्री महोदय घरे आ गया, मंत्री जी घरे आया तो घर आळा सगळा एक पग पर खड़्या, कोई चूक नहीं पड़ जा। आयां घर करे एक पग ऊभा, खातर खलल पड़्या वे खीज। संको करां नटां न सरम स्यूं, चित्त चढ़े वा ले ले चीज। कठे ही मिले तो पिछाणे कोनी, और सदन गयां न है बूझे सार। करां सलाम दखे करड़ापण, काम पड़्या कछु करे न कार। राजी हुया काम में रगड़े, और नाराजियां कर दे नुकसाण। छोटकियां मोटोड़ां छोड़ो, मिलो सारीखां चाहो माण। आंसूं मेल कियां दुख उपजे, रंचन लाभे सुख रो रोएस। मुणे चंड मोटे मिनखां स्यूं, अळगां स्यूं करणा आदेश। बांऊं तो दूर ऊं ऊजळा राम राम ही राखणा, नहीं तो रोजीने काम में थाने बेगार लेसी थारी, आगले ने जरूरत है जके दिन तो मीठा बोल फोन आसी, थे राजी वेड़ा भागता फिरसो, मंत्री जी को फोन आ गयो, आज ओ बांको भाषण लिख दियो, आज बांके भाषण ने सुधारो, आज बांकी आ रिपोर्टिंग बणाओ, इमें लाग्या रहीजो, बाकी थांको काम पड़सी जके थांको फोन ही कोनी उठावे। ई वास्ते मोटे लोगां ऊं संपर्क राखण री जरूरत। आ डिंगल ने आप पढ़ो तो सही, डिंगल पढ़्या ऊं आपने लागेला के यूं श्रेष्ठता के साथे कितो अवलोकन, दीठ कित्ती तगड़ी डिंगल रे कवियां री। एक एक चीज पर, नशा निवारण पर बांरी बात देखो आप, पर्यावरण पर बात देखो, अन्य पशु पक्षियां रे प्रेम पर बात देखो, मर्म री बातां देखो, संवेदनशीलता देखो, उपकार रा गुण देखो, सब देखण वास्ते आप डिंगल पढ़ सको। ई वास्ते मैं एक लाइन में यदि कहणी चाहूं तो डिंगल साहित्य ने यदि आपने एक पंक्ति में समझणो है तो डिंगल में जैन साहित्य री चारित्रिक ज्योति है, संत साहित्य री आध्यात्मिक सुषमा है और लोक साहित्य री लोक हितैषणा है। तीनों चीज, जैन साहित्य री चारित्रिक ज्योति, संत साहित्य री आध्यात्मिक सुषमा और लोक साहित्य री लोक हितैषणा, आंरो सहज समन्वय है, वो डिंगल है। और इणमें जुग रे यथार्थ रो दर्शाव है, जीवन में उत्तरोत्तर उत्कर्ष सारू उद्बोधन रो भाव है, वा डिंगल है। ई वास्ते मैं आ कह सकूं कि डिंगल री धारा मंद जरूर हुई है, लेकिन बंद कोनी हुई। और ई बंद नहीं होण पर ही मैं तो बार बार, एक हिंदी रो मुक्तक है कि आज जका लोग डिंगल में लिख रह्या है, डिंगल में लगातार युवा पीढ़ी जुड़ती जा रही है। ई वास्ते मैं वो हिंदी रो मुक्तक युवाओं ने समर्पित करूं कि मैं इस धरा पे सरफरां हो जाऊंगा, इंसानियत के नाम पे मकबरा हो जाऊंगा, और मेरी सूखी टहनियों पे हंसने वालों, जड़ें अगर जिंदा रही तो फिर हरा हो जाऊंगा। और डिंगल पाछी हरी हुवेला, पाछी इरी पौध है, ओ बड़लो पाछो हरियो हुवेला और इरी छाया में बहुत सा लोग पळेला। ई वास्ते मैं आशावादी दृष्टि राखता थका युवाओं ने बहुत बधाई देऊं। आप एक कुशल वक्ता, प्रखर मंच संचालक और उम्दा कवि हो। आपरी बात सुणण वाळे पर व्यापक असर छोड़े। आज री राजस्थानी युवा पीढ़ी सिरजण, भाषण और मंच संयोजन रे क्षेत्र में जकी मेहनत कर रही है, उणने आप कांई केवणो चाहो? अक्षिता, युवा पीढ़ी बहुत ऊर्जावान है और मैं आज रे युवावां री जकी ऊर्जा है, बांरी जीवटता है, बांरो जोश है, बांरो जुनून है, बीरो बहुत सम्मान करूं। मंच संचालन री जठे तांई बात है, आप तो खुद मंच संचालन करण वास्ते हमेशा अग्रगण्य रहे और आपरे स्कूल रे कार्यक्रम में संचालन करे। मंच संचालन करणो, भाषण देवणो, संभाषण या साहित्य सृजन करणो, सगळा वास्ते प्राथमिक जकी चीज है, बा है स्वाध्याय। आप कन जित्तो अध्ययन होसी, बित्ती बात होणी है। और जठे तांई मंच संचालन की और संभाषण की बात है, तो मैं सामान्य उदाहरण देवता बात करूं कि जियां वेराइटी स्टोर हुवे, तो वेराइटी स्टोर या किराणे री दुकान, बीं में सब तरह को माल राखणो पड़े, एक माल सूं बात नहीं चाले। जियां सीलिंग फैन है वो तो एक जगह रह जाए, लेकिन टेबल फैन है तो वो टेबल फैन ने रसोई में लगाओ, अठे लगाओ, बठे लगाओ, सगळे लगाओ बठे ही फिट हुवे। तो मंच संचालक वास्ते जरूरी है कि वो कोई एक विषय रो ज्ञाता हुवे कि नहीं हुवे, यूं कोई बात कोनी, लेकिन बहुत सा विषयां रो सामान्य जानकारी बीने होणी चाहिए, तो वो मंच संचालन ठीक सूं कर सके, संभाषण ठीक सूं कर सके। स्थानीय परिस्थितियां री पूरी जानकारी होणी चाहिए। जे स्थानीय परिस्थिति को ज्ञान ठीक हूं नहीं हुवे, आप जकी भाषा में बात कर रहे हो, बीरे मुहावरा को ठीक हूं ज्ञान नहीं हुवे, तो फिर बणी बणाई बात बिगड़ सके, सेखी ने बातों आ सके। मैं एक याद आएगी बात, एक घटना हुई, एक संचालक लाई बहुत सा छंद अर दूहा अर पता नहीं किते किता मुक्तक सुक्तक पढ़ता पढ़ता पूरो कार्यक्रम बहुत बढ़िया तरीके हूं संपन्न हो गयो। सगळा प्रशंसा ही करा कि ठीक है साहब, बढ़िया है, अच्छो लड़को, ठीक है। अब वो राजस्थानी में कार्यक्रम हो, राजस्थानी में संचालन करे हो, तो राजस्थानी री मुहावरा लोकोक्तियां भी बोले हो। अब राजस्थानी में एक मुहावरो है कि भाई सगळा ही बराबर का, हिया में कुण छोटो बड़ो। तो राजस्थानी मुहावरो है कि सांप के बच्चिया में कुण छोटो और कुण मोटो। अब वो मंच संचालक ई बात ने समझ कोनी पायो कि सांप का बच्चिया में कुण छोटो मोटो, ईको मतलब हुयो सगळा ही जहरीला है। अब वो लास्ट में कार्यक्रम होया बाद में कह दियो कि भाई अठे जका मंच पर विराजमान है, मैं बांरो सगळां रो आभार ज्ञापित करूं, और आमें कुण छोटो मोटो, सांप के बच्चिया में कुण छोटो और कुण मोटो। अब आप बताओ, बण बड़ाई करी कि बुराई कर दी? यदि आपने लोकोक्ति मुहावरा को ज्ञान नहीं है, सारी गड़बड़ हो जाए। और फिर जकी बा सगळी प्रशंसा ही बा पाछी निंदा में परिवर्तित होगी। 100 भजन गा र एक केसियो गा दे, केसियो, राजस्थानी में केसियो शब्द है, वो अश्लील गाना वास्ते है। राजस्थानी में कहावत है कि 100 भजन गाया और बीके बाद में आप यदि केसियो गा दियो तो फिर भजनां रो सारो जको सकारात्मक प्रभाव है वो खत्म हो जावे। हल्दी री दो गांठ लेर पसारी कोनी बणीजे। मंच संचालन, संभाषण और सिरजण में आपने गोडाउन में माल भरणो पड़सी, शोकेस में चार पांच चिलकणा चिलकणा आप कटपीस राख देवो और बीऊं दुकानदारी चलाणी चाहो, बा कोनी चाले। एक मैं निवेदन जरूर करूं मंच संचालकां हूं कि ज्ञान झाड़न और खुद ने ज्ञानी बतावण री कोशिश मत करो। आ भूल है, दूसरा ने तय करण दियो। खुद के मुंडे हूं आप आ कोशिश करणी चाहो कि मैं इयां करूं, मैं इयां करूं, मैं इयां करूं, मैं बियां करूं, बियां करूं, ए नहीं। यूं बचणो ही पड़सी। म्हारो एक कवित है कि कब कोकिल को कहनु परतो मम जीभ मिठास भरी मधरी। कोयल ने कहणो पड़ेगी कि म्हारी जीभ बड़ी मीठी है, हैं? कब कोकिल को कहनु परतो मम जीभ मिठास भरी मधरी, कब कौन सुन्यो हंस को कहते मम हीय विवेक विबुद्धि भरी। खगराज आवाज लगाय कबे अपने परवाज की बात करी, इनसे कछु सीख अरे गहला गजराज ये ज्ञान भरी गठरी। मैं तो आऊं सीखण नी निवेदन करूं, ए वास्ते आप तो आ करो कि आपरे गुणां ने विकसित करो, मायने विद्या जित्ती ले सको, जित्तो स्वाध्याय कर सको, जित्ते लोगां री रचनावां पढ़ सको, बी पढ़ण री आदत डालो, बी हूँ सब कुछ ठीक हो जावे। आपरो जलम बीकानेर जिले रे छोटे से गांव नाथूसर में हुयो। आप कालू और सरदारशहर सूं पढ़ाई करी। पहली स्कूल में अध्यापक री नौकरी करी और बाद में कॉलेज शिक्षा में सहायक आचार्य पद पर चयनित हुया। कॉलेज में नौकरी करता आप नानूराम संस्कर्ता रे साहित्य में ग्रामीण जीवन विषय पर पीएचडी करी। हिंदी में पीएचडी सारू अनेक विषय होवण रे बावजूद आप राजस्थानी लोक साहित्यकार नानूराम संस्कर्ता ने पीएचडी रो विषय चुन्यो। इणरो कारण बतावता आपरी दीठ में लोक साहित्य रे महत्व ने उजागर करो। लोक साहित्य संपूर्ण साहित्य रो धरातल है। लोक निरपेक्ष हुए और लोक साहित्य भी निरपेक्ष हुए। लोक साहित्य री विशेषता है कि लोक साहित्य समग्र विकास री चाहत राखे और लोक साहित्य त्याग और बलिदान सूं खड़े हुए। लोक साहित्य री विशेषता है कि लोक साहित्य लिखण आळो आदमी आपको नाम कोनी लिखे, रचनाकार रे नाम को ठा कोनी, वो कुण सी जाति रो, कठे को रहण आळो, कुण लिख्यो, ईरो ठा ही कोनी। ई वास्ते कित्तो त्याग और बलिदान है। लोग दो लाइणां लिखे, जेक्यां वास्ते काठा होया रे, करड़ा और बतावणी चावे, मैं लिखी है। भलाई दूजे की इन्हें बिनु कबाड़ लिखे तो ही आपको ठप्पो लगाणो चावे। कित्तो समृद्ध लोक साहित्य है, लोकगीत, लोक गाथावां, लोक कहाणियां, लोक री बात, बां में दूहा, छंद, कवित्त, नीति, कित्ता है, कणा कणा लिख दिया, लोग कणी सोचणो ही कोनी चायो, आपके कदी ठाप लगाणो ही कोनी चायो। ई वास्ते लोक साहित्य है वो त्याग और बलिदान, जीवन री समग्रता रो प्रतीक है। बी में लोक री जड़ां है। ई वास्ते सद साहित्य जको, शुद्ध साहित्य जके ने आपां कहवां, वो लोक पर खड़्यो हुए। और लोक साहित्य री ताकत है, बीरो मैं निवेदन ओ करूं कि लोक साहित्य री ताकत आ है कि हिंदुस्तान में नोबेल पुरस्कार रविंद्रनाथ टैगोर ने 1913 में मिली। आज 107-8 साल हो गया बी बात में, लेकिन आज 100 साल बाद में भी हिंदुस्तान री कोई भाषा में, हिंदी या अन्य भारतीय भाषाओं में साहित्य में कोई नोबेल पुरस्कार कोनी मिल्यो। लेकिन लोक साहित्य री ताकत आ है कि राजस्थानी रा लोक साहित्यकार विजयदान जी देथा रो नोबेल पुरस्कार वास्ते नॉमिनेशन हुयो। हालांकि नोबेल पुरस्कार मिल्यो कोनी, लेकिन लोक साहित्य री ताकत रो आपां ने ओ तो ठा पड़े कि विजयदान जी रो नाम नोबेल पुरस्कार वाळां रे ध्यान में तो आयो। नॉमिनेशन होणो भी कोई छोटी बात कोनी। लोक साहित्य में विजयदान जी लिख्यो, ए वास्ते बिज्जी रो नाम बठे नॉमिनेट हुयो। तो आपां इरी ताकत देख सकां। लोक साहित्य सूं म्हारो जको जुड़ाव है, वो मैं तो गांव में जद आंख खोली तो नानूराम जी संस्कर्ता ने लेण को भी वही कारण रह्यो पीएचडी के विषय के रूप में, क्योंकि लोक साहित्य हूँ म्हारो जुड़ाव, क्योंकि मैं तो गांव में जन्म लियो, गांवेड़ी आदमी, गांव की परंपरावां, रीति रिवाज, तीज त्योहार। मैं एक दर्शाव बताऊं, मैं गांव में जद आपने बतायो कि डिंगल रा छंद और गीत सुणता, आप देखो गांव तो छोटो सो म्हारो, लेकिन अलग-अलग कलावां जकी लोक री कलावां है, बे म्हारे गांव में सगळी विद्यमान। बचपन सूं बां हूँ जुड़ण रो अभ्यास हुयो। माताजी री चिरजावां गाण में बायां लुगायां रोजीना का राती जोगा लागणा, माताजी के मंदिर पर गावणी लोक साहित्य रो एक अंग। भजन गाण में म्हारे गांव का आदरणीय दादोसा गणेशदान जी हा। गणेशदान जी चौखड़े में मानेड़ा भजन गायक हा। ए वास्ते बे गांव में भी खूब सारा जागरण देता, तो इन्ने बिन्ने दूजे गांवां में भी देता। और बांरे भजनां की बधता ही आ ही कि लोग दूर दूर सुणण ने आवता कि गणेशदान जी जागरण देसी। ए वास्ते बे इत्ता श्रेष्ठ भजनी हा। और आपरा भजन रे सागे बे पौराणिक कथावां, पौराणिक प्रसंग बतावता, अंतर कथावां बतावता और बड़ी मठार मठार बात कहण रो बड़ो अंदाज हो अच्छो। बांरी टीम रा किशोरदान जी और दादोसा गोपालदान जी अजे ही है। मैं म्हारे गांव में ए भजन सुणता, सागे सागे गांव में चंग बजाण रो, फागण रे महीने में पूरे पूरे महीने फागण में चंग बाजता, चार चार चंगां री जोड़ियां, बे धमाळा। आसपास रे गांवां में कहता नाथूसर आळा आर जे धमाळ बोले, तो फिर म्हारे धमाळ को कार्यक्रम में चार चांद लाग जाए। काळू गांव बड़ो शहर है, बे भी बुलाणो चावता नाथूसर आळा धमाळ गावे। रामत होती, गैर निकलती। पाबूजी रा माटां पर जागण देण वाळा आज भी बहुत कम लोग है। और देखण वाला लोग भी माटा शायद जाणता कोनी होला। माटो बड़ो मटको हुवे, छोटे मुंडे रो, यानी एक तो नगाड़ो हुवे जिको तो चौड़ो मुंडो हुवे, माटे को मुंडो छोटो हुवे, बड़ो मटको हुवे, बीरे ऊपर चमड़ो मंडेड़ो हुवे और बीने वाद्य बजावे और बीरे सागे पाबूजी रो ही जागण लागे, पाबूजी री गाथा पूरी गाईजे। जियां रावण हत्थे पर पाबूजी री फड़ बांचीजे, ज्यूं माटा पर पाबूजी रो जागण देईजे। तो म्हारे गांव रा नायक रतुराम जी, मालाराम जी, लूणाराम जी, ए इतना श्रेष्ठ गायक हा कि आसपास लोग बुलावता। अब आप देखो कितनी लोक कलावां रो संग्रह बठे छोटे से गांव में, अलग-अलग जाति के हर आदमी रो आपरो बीमें योगदान। खेतां में राम भणत, किता लोग भणत जाणे मैं नी जाणूं। भणत बोलण में ढोला मारू री भणत बोलणी, पाबूजी, गोगाजी, सारा लोक देवता, आभल खींवजी, आना सबका म्हे खेत में भणत सुणता ए सीख्या। और जद नानूराम जी संस्कृतां ने पढ़्यो, ए ही सगळी चीजां नानूराम जी के साहित्य में। नानूराम जी, यां मने लाग्यो कि म्हारो भोगेड़ो साच है जको नानूराम जी लिख्यो है। नानूराम जी सूं म्हारो जुड़ाव ई वास्ते भी हो कि बे रिटायर हो गया, लेकिन मैं पढ़तो जके टाइम नानूराम जी सूं मिलणो जुलणो रहतो। नानूराम जी की म्हारे पर श्रद्धा ही, म्हारे पर बड़ो सम्मान हो, म्हारी श्रद्धा म्हारे प्रति। ई वास्ते बे बहुत बार मने कहता कि थारी राइटिंग ठीक है, मैं नई कविता लिखी है, तू बीने लिपिबद्ध कर जा। बांरा बेटा शिवराज जी संस्कृतां की बहुत सुंदर राइटिंग है, बे लिखता, लेकिन शिवराज जी कणा इन्हें भी नहीं होता। और मैं चल्यो जातो बां सुणण ने कवितावां, तो बे म्हारे कनूं लिखाता ही, पर म्हारे पर बड़ो आशीर्वाद हो। तो मैं नानूराम जी संस्कृतां ने पीएचडी रे विषय रे रूप में लेण को कारण ओ ही हो। एक तो म्हारे पीएचडी गुरु डॉक्टर तेज सिंह जी जोधा, लोक साहित्य रा और राजस्थानी रा श्रेष्ठ हस्ताक्षर, फिर किरण चंद जी नाहटा रो बड़ो आशीर्वाद हो। तो आं दोन्यां रे सहयोग सूं भी मैं नानूराम जी संस्कृतां पर काम करणो चाहो, तो मैं नानूराम जी पर काम कर्यो। और वांरो साहित्य है, वो साहित्य राजस्थानी साहित्य में बहुत श्रेष्ठता रे आधार पर मान्यो जावे। तो नानूराम जी पर और लोगां ने भी पीएचडी करणी चाहिए, म्हारो वो निवेदन है। जद दृष्टि आपां ने देखणी वे लोक साहित्य री जगह आप कही, तो वो दृष्टि लोक साहित्य सूं मिले आपां ने। गांव, गांव रे लोगां रो सहकार, समन्वय, बठे रो व्यवहार, बांरी निष्कलुषता, बांरो निष्कपट व्यवहार, सीधी सीधी खड़का देवणी बात ने, ए सब चीजां मने अच्छी लागी, ई वास्ते मैं लोक साहित्य पर, ग्रामीण जीवन पर पीएचडी करी। बिल्कुल सही बात। आप लोक साहित्य री छटा और महिमा दोन्यूं बताई। मैं जाणनी चाहवां कि एक लिखारे वास्ते लोक साहित्य रो ज्ञान या जुड़ाव क्यों और कितरो जरूरी है? लोक साहित्य रो जुड़ाव ई वास्ते जरूरी है कि जे जड़्यां ने मजबूत करणी है आपां ने, क्योंकि पेड़ जद बड़ो हुवे, फलीभूत हुवे, जद जड़्यां में पाणी दे। और जड़्यां तो लोक साहित्य ही है। आज जितना लोग राजस्थानी में लिख रहे हैं, वे भले शहर में बैठा, एसी के कमरे में बैठा लिखे, लेकिन वे राजस्थानी में लिखसी, राजस्थानी की कहानी लिखे, राजस्थानी की कविता लिखे, उपन्यास लिखे, रेखाचित्र लिखे, रिपोर्ताज लिखे, सारी विधावां में लिख रहे हैं। लेकिन बांने अंततोगत्वा गांव और गांव की परंपराओं में आणो है। और शहर में भी है तो ब्याव करे तो भाई गांव वाला नेगचार ही शहर में है। अब कहानी लिखते टेम में कोई आदमी, इसी कहानी रा उदाहरण भी आया है, शहर में रहण वाला लोग लिखणो शुरू कर्यो, लेकिन कहानी लिखता लिख्यो कि भाई बींद राजा घोड़े पर चढ़्या, घोड़ो आगे बढ़्यो, घोड़ो इयां कर्यो, घोड़े बियां कर्यो। अब अठे आवता सारी कहानी रो मर्म खत्म हो गयो कि बींद राजा घोड़े पर चढ़े ही कोनी। लोक में परंपरा कोनी, घोड़े पर कोनी चढ़े, बींद राजा घोड़ी पर चढ़े। ए वास्ते अब जद आ चीज थाने ठा कोनी तो लोक साहित्य हूँ जाणकारी होसी ना। लोक ने पढ़स्यो, लोक में रहस्यो, लोक चित्त में रहो जण ठा पड़े। और जे मान लियो आज का प्रगतिवाद वाला लोग कह दे सा काई घोड़ी कोई संविधान में लिखेड़ी है के? संविधान में लिखेड़ी चीजां ने लोग तोड़े, तो वो घोड़े पर चढ़ मान लियो चल्यो जावे, तो फिर आगे लुगायां गीत कठूं गासी, घोड़ी ए घूघरिया घमकाई, घोड़ी घूघरा घमकावती आवे तो भाई कठूं गाईजी? पछे तो ओई गीत ठीक है, तुझे दुल्हा कीने बनाया भूतनी के, तो चोखी है बाबा, ठीक है, ए गीत गाओ, क्योंकि जद इयां आपां करां तो लोक परंपरा रो ज्ञान नहीं है तो ए गाना चोखा ही है, इमें कोई बड़ी बात कोनी। ठा कोनी, जद आप लोक साहित्य लिखो तो सुओ और सूतक में फर्क ठा कोनी। मरे जणा तो सूतक लागे और जलमे जणा सुओ लागे। अब ई चीज को ठा कोनी तो लिखस्यो कठूं? थाने ठा कोनी कि आंखड़ली कणा गाईजे और सीखड़ली कणा गाईजे, तो फिर कियां पतो लागसी? बासी जुआरी कणा हुवे और कंवर कलेवे कणा जाईजे, कीं ठा कोनी। थे किन्यावड़िया हो कि इकावड़िया हो? बेटी रो ब्याव करे जणे बेटी के ब्याव वाला टाइम किन्यावड़ करीजे और माइत मर जावे जणे इकावड़ियो रहीजे। अब ई चीज को ठा कोनी, उल्टो पुल्टो कर दियो, सारो गड़बड़ हो जाई ना। जलवा कणा और पंथवारी कणा ठा कोनी, जड़ूलो कणा, मुंडन कणा, खरड़ो किसो, जाजम किसी। आमां जे ठा नहीं थाने, तो फिर लोक साहित्य में रुचि राख्या बिना, लोक साहित्य में दखल राख्या बिना आप राजस्थानी में लिख नहीं सको। जगह जगह पकड़ीज जिसो, तो चालता ही चेक पोस्टां लागेड़ी है, पग पर पेखड़ो लाग जिसी, थाने बठे जावता ही पकड़ लेसी। ई वास्ते लोक री परंपराओं रो ज्ञान राखण वास्ते लोक साहित्य ने सतत रूप से स्वाध्याय री जरूरत है। लोके च वेदे च कहता साहित्यकार भी, शास्त्र भी इन्हें माने। संस्कृत में लिख्यो कि तर्के अप्रतिष्ठे श्रुतयो विभिन्ना न को ऋषिर्यस्य मतः प्रमाणम्, धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतः स पंथा। महान व्यक्ति जिके गेले चाले बे, वो लोक ऊ ठा पड़े, लोक बिना जानकारी कोनी मिले। वास्ते लोक की जानकारी राखो। कविराज, आज तकनीक रो जुग है। आज लोगां कने साधन तो है पण समय कोनी, और जको कीं समय मिले बिने युवा पीढ़ी सोशल मीडिया पर खपा देवे। लोगां रो माननो है कि आज सोशल मीडिया रे कारण किताबां सूं युवा पीढ़ी री दूरी होगी, गंभीर लेखन सूं पाठक कट चुक्या। राजस्थानी साहित्य, लेखन और पठन री दीठ सूं सोशल मीडिया री भूमिका ने आप किण रूप में देखो? आ तो वा ई बात हुई, जका लोगां रो मानणो है कि सोशल मीडिया समय खावे। बे तो बाबा जी खुद तो बैंगण खावे और दूजा ने प्रमोद बतावे। रामचरित मानस में तुलसीदास जी लिख्यो कि जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। पुराणी पीढ़ी ने नई पीढ़ी सूं सदा ही शिकायत रही है। आप मधुशाला में पढ़ोला तो बच्चन जी भी वा ई बात लिखी। और सुरेंद्र दुबे साहब लिख्यो कि दुनिया में सबऊं बढ़िया जको खेल है वो है आओ निंदा निंदा खेलें। एक दूसरे की निंदा करो, चुगली करो, यूं बढ़िया कोई रसदार बात कोनी। तो दुनिया ने लागे एक दूसरा में कमी निकालनी चाहिए। जाकी जैसी बुद्धि है तैसो कहे बनाय, ताको बुरो न मानिए लेन कहां ते जाय। जैन धर्म वाला स्यादवाद और अनेकांतवाद कहवे, सत्य का कई स्वरूप है। ई वास्ते आपरे हिसाब से सब लोग बात कहवे। पिंगल री कविता रो एक उदाहरण देता जवाब देऊं। पिंगल के कवियां कह्यो कि भई सरस कविन के हृदय को बेधत द्वेषो कौन, बेसमझ वार सराहिबो और समझ वार को मौन। कवियां पूछ्यो कि सरस आदमी के हृदय ने बेधण वाली दो चीज कुण सी है, जिकी बीरे हृदय में चुभे जार? तो बे दो चीज किसी के बेसमझ वार सराहिबो, समझ कोनी सराहना करां आप, तो फिर बा आगले ने चुभसी। इत्र बेचण वालो आदमी गांव में चल्यो गयो। अब गांव में जका लोग हा बाने न तो ओ ठा के भाई इत्र है जको के काम आवे, न ओ ठा के इत्र है जके री विशेषता काई है। तो ऐसे बिहारी लिख्यो कि करि फुलेल को आचमन मीठो कहत सराही, रे गंधी मति अंध तू इत्र दिखावत काही। करि फुलेल को आचमन, सबड़को मार्यो, फुलेल बेचण ने गयो, इत्र बेचण गयो, बिन के दिखा भाई थारी किसी चीज है, गांव में तो आई है, देखां चाखां, पछे लेवां। ए वास्ते वो मुट्ठी भरी, चड़ू भर और पी गया। करि फुलेल को आचमन, मीठो कहत सराही, बाद में कहे भाई थारो है तो चीज तो मीठी तो चोखी है। अब न तो देखो इत्र पीण की चीज, न इत्र की विशेषता मीठो होणो। ए वास्ते बिहारी कह्यो, रे गंधी मति अंध तू इत्र दिखावत काही, क्यां ताणी दिखावट है? तो बेसमझ वार सराहिबो है, बेसमझ वार। और दूसरे समझ वार को मौन, यदि समझदार व्यक्ति है तो बिन मौन नहीं रहना चाहिए। ए वास्ते मैं आ दोनों ही परिस्थितियां को दोषी कोनी होना चाहूं। मैं निवेदन करूं, सकारात्मक दृष्टि से यदि आप देखो तो सोशल मीडिया आज को वरदान है। सोशल मीडिया पाछो लोगां ने साहित्य, कला, संस्कृति सूं जोड़्या है। आज हजारों WhatsApp group, YouTube channel, Twitter, blog, Facebook, Instagram, websites, आप देखोला कि लोग आपरी जड़ियां ऊं पाछा जुड़ रहे हैं। लोगां में सृजनात्मकता जाग रही है, सकारात्मकता जाग रही है। लोगां ने साच ने साच कहण री हिम्मत आणी शुरू होगी, नहीं तो लोग तुष्टिकरण में लाग गया, दबी प्रवृत्ति में जीण लाग गया। और जकी किताबां ऊं कटण री आप बात करी, तो किताबां ऊं कटण वास्ते एकले सोशल मीडिया के सिर पर ठीकरो फोड़णो ठीक कोनी बात। भुआ कोई भूंड ने घड़ेड़ी है क्या? सोशल मीडिया पर नहीं, एक राजस्थानी में प्रवाद चाले कि कोई जवान हो जको घर को काम धंधो संभालता ही घर की स्थिति थोड़ी डावाडोल होगी। तो बीके एक निकट रिश्तेदार हो वो आयो और बिन कह्यो कि खेता भाई, तैं तो घर की ऊत ही उड़ा दी। बापड़ो खेतो तो 2, 4, 5, 10 दिना पहली तो घर की व्यवस्था ने संभाली। ने खेतो हाथ जोड़ कह्यो के दादो सा, मने तो भलाई ओळमो देणो तो दे द्यो, आ ऊत तो बाबे थकां ही चली गई। तो सोशल मीडिया किताबां ऊं कोनी काटे है, किताबां ऊं समय काट्यो है। आज रो समय है वो आर्थिक आपाधापी रो समय है, भाग दौड़ रो समय है। वास्ते आदमी कने आज प्रबंध काव्य पढ़ण ने समय कोनी, आज बड़ी किताबां पढ़ण ने, बड़ी विधा पर साहित्य पढ़ण ने समय कोनी। आपरी भाग दौड़ में लागेड़ा है। आज रा युवा है जका बेरोजगारी सूं आपाधापी कर रिया है, बियूं दो दो हाथ कर रिया है। ई वास्ते सोशल मीडिया किताबां ऊं कटण वास्ते दोषी कोनी, हालांकि किताब रो स्थान कोई कोनी ले सके, ई बात ने भी आपां ने माननी पड़सी। समय की बलिहारी है कि किताबां ऊं आज लोग कट्या है। सोशल मीडिया रे विषय में इतो सो आग्रह करूं कि आपां ने अफवाह रो हिस्सो नहीं बननो चाहिए। युवाओं से निवेदन है कि पोस्टां फॉरवर्ड करने की बजाय खुद लिखणो शुरू करो। हालांकि बहुत सा युवा लिखे, बांरी पोस्ट पढ़ र जीव सोरो हुए, कित्ती लाइक कर सकां, कित्ती पर कमेंट कर सकां, आप आ व्यस्तता और ईरो कारण हो सके, लेकिन बहुत सा युवा आपरी पोस्ट करे, जका थांका विचार है लिखो, कोई बात नहीं, लेकिन कदेई दूसरे पर ठेस पूगण वाली नहीं। सत्यम ब्रूयात, प्रियम ब्रूयात, जठ ताई जरूरत नहीं हुवे, अप्रिय सत्य नहीं बोलणो। यकायक टिप्पणी करणो बचो, विरोध जतावणो और समर्थन करणो, आं में बड़ी शालीनता री जरूरत है। जद विरोध करणो हुवे तो मैं एक बार देख्यो कि एक संत बैठा, एक राजनेता, नाम तो कोनी लेऊं, लेकिन एक राजनेता कार्यक्रम के दौरान कोई दूसरी राजनेत्री ने मीरा के बराबर बता दी कि सा आ तो मीरा है, लेकिन बी मंच री अध्यक्षता एक श्रेष्ठ संत करण लाग रिया। मैं सोच्यो कि संत अबार ई नेता की पूरी पूरी उतारसी, लेकिन संत महोदय रो, बीके तुरंत बाद में संत महोदय ने बुलाया, लेकिन संत के ढंग सूं जवाब दियो। संत कह्यो, मंत्री महोदय, मैं आपरी बात सूं सात्विक विरोध राखूं। आप देखो भाषा री शालीनता, बा इयां कोनी कह्यो थांके, इन थे कठे मीरा बताई है। तो ये वास्ते सात्विक विरोध राखूं, सात्विकता रे आधार पर विरोध जताओ। ओ सोशल मीडिया पर जका लोग है, बाने मैं निवेदन करनी चाहूं, सोशल मीडिया आज रो बहुत मोटो मंच है, सकारात्मक फायदो इरो लेणो चाहिए। ये वास्ते सोशल मीडिया ने कठे नकारात्मकता री आग में नहीं। आज कठे लोग पूगे है, बिने देखणो आ चाहिए कि चलने वाले को न मंजिल से डगर से देखिए, तैरने वाले को न तट से लहर से देखिए, और यदि खोजना है भीड़ भरी दुनिया में इंसान आपको, तो आदमी को आदमी की नजर से देखिए। वो दृष्टि री जरूरत है, बा दीठ आपां ने पैदा करनी है, बाकी सोशल मीडिया ने ओड़ मुंह देण री जरूरत कोनी। जी, आपरी पहली काव्य कृति रो नाम है अखरावता आखर। इनरी कवितावां री विषय वस्तु बाबत जाणकारी दिराओ, रे साथ ही आप भी बताओ कि आप कुण कुण सा क्षेत्रां में पाठकां ने अखरावणो चाहो? म्हारी पहली पुस्तक री जकी बात है, मैं म्हारे खुद रे काम में सदा हूं आळसी। और ई बात री शिकायत घर परिवार आळा ने भी रेवे और जका म्हारा हितैषी साहित्यकार है बाने भी रेवे। एक बार श्याम जी महर्षि तो कह दियो कि ए तो दूजां का सुधारता फिरे, खुद आळो काम कणा करे। आ भी बांको कहणो मायतपणो ही हो। शुरू से ओढ़ाएड़ो काम करण री आदत रही। ई वास्ते खुद सोच कोनी सक्यो ज्यादा खुद रे काम वास्ते। और दूसरे कवियां री वाली रचनावां, बाने पढ़णो, बाने याद करणो, बांके सामने म्हारी आंटी टूंडी तुकबंदियां ने ल्याण री म्हारे कदी मन में ही कोनी आई। ई वास्ते रचनावां तो मैं लिखतो रह्यो लगोलग, बाने संभाळ कोनी राखीजी, छपावण री कदी सोचीजी कोनी। अखरावता आखर कृति है बा भी स्वर्गीय डॉक्टर किरण चंद जी नाहटा री देन है। बांरो म्हारे पर बड़ो स्नेह हो और बांरे साथे म्हारी चार किताबां है, बां मने आपरे साथे राख्यो, क्योंकि बे तो बहुत वरिष्ठ रचनाकार हा, बीरे बावजूद म्हारे पर बांरो स्नेह हो, तो मने आपरे साथे सह संपादक रे रूप में बां राख्यो। तो किरण चंद जी मने कह्यो, थारी कवितावां है जकी इकट्ठी कर और पांडुलिपि बणार मने दे। अब बांको तो आदेश म्हारे लिए तो मानणो जरूरी हो। और ई बात ने श्रीमती जी भी चावा म्हारे। म्हारे श्रीमती जी की शुरू अपेक्षा रही कि थे दूजां का प्रूफ पढ़ता रहो, दूजां की कवितावां सुधारता रहो, खुद आळो तो कीं छपाओ कोनी, खुद भेळी करो कवितावां ने। तो मैं यूं ही टालतो रह्यो, लेकिन अब मौको मिल गयो। किरण चंद जी तो कह्यो, धोरे की ढलान और बैल को मन, तो फिर चालणो ही पड़े। ई वास्ते श्रीमती जी गोचो कर्यो, बा इकट्ठी कराण में सहयोग कर्यो, और मैं वो पांडुलिपि दे दी और वो पांडुलिपि छप गई। ई वास्ते बे आयगी और किरण चंद जी बीं मूं छांट ली आपके हिसाब हूं जकी जकी छांटणी चावा बे, कुछ रचनावां ने बा छोड़ दी, कुछ ले ली। जको संदेश है वो है इण अखरावता आखर री जकी विषय वस्तु है, बा ऊजलो जीवण जीणे री अरदास है युवा पीढ़ी सूं, म्हारे छोटे भाई बहनां सूं, म्हारे हम उम्रां सूं, कि जीवण आपणो ऊजलो होणो चाहिए। बीरी अरदास, उत्कृष्ट रो अभिनंदन और निकृष्ट रो निंदन, अनीति रे मार्ग पर चालणियां ने वांरे कर्मां रे फळ री जाणकारी देवणी, अखरावणा के जकी डाली पर बैठ्या हो बीने काटो मत, नीं तो फोड़ो थामे ही पड़ेलो। ओ ईकी विषय वस्तु है। मिनखापणे ने जीवतो राखणो है, आ ईरी विषय वस्तु है। हिंदी को कवित है कि अपने ही हाथों में पतवार थमा ली जाए, तब तो मुमकिन है कि ये नाव बचा ली जाए, और पूरे गुलशन का चलन भले बिगड़ जाए, पर बदचलन होने से खुशबू तो बचा ली जाए। बी खुशबू ने, बी संस्कृति ने, बा संस्कारां ने, आपणे मन री बिण मिनखाचारे ने बचाण वास्ते प्रयास है। म्हारी अखरावता आखर री विषय वस्तु, ईरी कविताओं ईरा एक दो अंतरा सुणाऊं, बीं हूं विषय वस्तु रो आपने ज्ञान होवेला। मैं कहवणी चाहूं कि लख 84 भटक बिताया मिनख जूण रो मौको आवे, और कर्म देख करतार पुरबला कर्मां सारू काज भुलावे। कर करणी भूंडी या सखरी, बही लिखीजे बंदा थारी, टके टके मत बेच बावळा। आ जिंदगाणी लाख टकां री। और अखरावतां कह्यो मैं के आयो है अठ भाव बढ़ावण, अर तू विष रा बीज उगावे। आदमी आयो क्यां ताणी? आए थे हरि भजन को, ओटण लगे कपास। आयो है अठ भाव बढ़ावण, अर तू विष रा बीज उगावे। जाति धर्म अर संप्रदाय रा खाडा खोदे राड़ करावे। पण तू सुण ले काठ उनाड़ी, नहीं पकेली खिचड़ी थारी। आ जकी पंक्ति अखरावण आळी है। अखरावणो माने बिल्कुल चेता देवणो के देख इयां करेलो तो इयां वेली, बिने अखरावणो केवे। के पण तू सुण ले काठ उनाड़ी, नहीं पकेली खिचड़ी थारी, और टके टके मत बेच बावळा, आ जिंदगाणी लाख टकां री। एक औरत रे प्रति जिकी मानसिकता है, बिने बताणी चाहूं के आफत जिम औरत ने माने, अर उणसूं इज्जत री आशा। देखो, थारी दृष्टिकोण देखो। आफत जिम औरत ने माने, अर उणसूं इज्जत री आशा। पर नार्यां हित मीठी धीमी, अर घर नारी हित कड़वी भाषा। पण वा धीर धर्म री धारक, आफत ओढ़े सगळी थारी। टके टके मत बेच बावळा, आ जिंदगाणी लाख टकां री। और एक युवावां ने कहूं, सफलता रो कोई शॉर्टकट कोनी हुवे। ई वास्ते मैं लिख्यो के शॉर्टकट री राह सदी नी, सुख देवण में कद सामर्थ, और इयां बियां अर जियां तियां कर पद पावण रो कांई अर्थ। मुन्ना भाई एमबीबीएस बणनिया ने, इयां बियां अर जियां तियां कर पद पावण रो कांई अर्थ। गेले गेले गांव गयां री हल्लां गल्लां ही न्यारी, टके टके मत बेच बावळा, आ जिंदगाणी लाख टकां री। ए कवितावां म्हारी है, इमें बेटी ने कन्या भ्रूण हत्या रे खिलाफ भी है, कलम ने संदेश भी है, सुण कलम साच बोल्यां सरसी। आ कविता भी बीमें है, क्योंकि लंबो हो जासी, वास्ते मैं कवितावां घणी नहीं पढ़, और एक अंतरो सुण कलम साच बोल्यां सरसी रो, क्योंकि एक मैसेज आय गयो। तो आपां जिकी स्थिति देख रह्या कि एक काम करणी हुवे, दूजो बीमें सुधार करण आळो हुवे। कलम ने मैं कहूं कि जिण जिण ने चुणिया चोखा के धोखा उण उण सूं पाय लिया, और किण किण पर करस्यां कोप कहो, मिण मिण पर भोपा माच रिया। राजस्थानी कविता है, जिकी अंत्यानुप्रासिकता मैं शुरू में ही बतायो कि मने आ ट्रेनिंग मिली कि जिण जिण ने चुणिया चोखा के धोखा उण उण सूं पाय लिया, और किण किण पर करस्यां कोप कहो, मिण मिण पर भोपा माच रिया। चुणियोड़ा भिळिया चौसर पर, मौसर भारत रो मंडण ने, ए खोसर खावेला खरा खरी, अवसर मिलता ही जनगण ने। युग चारण मौन हुया जग रा, डाकी लोभीड़ा किम डरसी, सद राह बतावण रैयत ने, सुण कलम साच बोल्यां सरसी। कलम ने साच बोलणो पड़ेला। ई वास्ते मैं एक अंतरो और आप सुणो कि नेता यदि रास्तो चूके तो अधिकारियां रो काम हुवे कि अधिकारी बाने रास्तो बतावे। कि नेता जद धारे नुगराई सुगराई अफसर सिखलावे। आ व्यवस्था है, नेता ने रास्तो बताणो काम अफसर करे। लेकिन मैं लिख्यो, क्योंकि जकी परिस्थिति दिखे, कवि समय रो केमरो विश्व बात विख्यात, के नेता जद धारे नुगराई सुगराई अफसर सिखलावे, और दोनों ही मिल जा भेळा तो कुटळाई किण सूं रुक पावे। और झुठलावे जन ने दे झांसा, मुळके आपस में मिल जावे, खट जाय विदेशी खाता में विटनेश परस्पर दे आवे। पलट्यां ही सरसी ओ पासो, तो बोल खुलासो कुण करसी? खुद मर्यां बिना है स्वर्ग कठे, सुण कलम साच बोल्यां सरसी। और इणरो अंतिम अंतरो है, जको आशावादी दृष्टिकोण सूं, और ई वास्ते कहूं कि क्यों नकारात्मकता नहीं आ जाए, युवा पीढ़ी में सकारात्मकता रहणी बहुत जरूरी है। ई वास्ते ई म्हारी लंबी कविता, बहुत सा अंतरा है इमें, और छेलू बोल ही दियो एक दिन, अनुज है म्हारो छोटो भाई है, वो जेके दिन म्हारी रचनावां पढ़ो, बी दिन कह्यो कि भाई साहब री कोई जकी रचना है, बा छोटी हुवे ही कोनी, लंबी किताब दाई हुवे। मैं बेसिकली एकेडमिक आदमी हूँ, एक स्कॉलर हूँ। ई वास्ते जके विषय पर लिखूं तो बीरा गुण अवगुण सगळा ले लिवा, सगळा लिखणा चाहूँ कि कोई आदमी ये नहीं कि आ चीज छूट गई। ई वास्ते बा बड़ी हो जाए अपने आप ही, म्हारे सारे कोनी। ईरो अंतिम अंतरो है कि है नाव अजे लग सावजोग, बस नाविक री निष्ठा घटगी। नाव ओजूं सही सही है, नाविक की निष्ठा में थोड़ो सो फर्क आयो है। के है नाव अजे लग सावजोग, बस नाविक री निष्ठा घटगी। लहरां रे लोभ निमंत्रण में आंख्यां झट उणरी जा अटकी। पतवार संभाळो निज हाथां, बातां सूं पार पड़े कोनी, और जातां पातां ने भूल्यां बिन घातां रो दौर रुके कोनी। तो समय साच री कथा सुणावण, खुद वीरभद्र बणणो पड़सी। समदर री साख बचाणी है, सुण कलम साच बोल्यां सरसी। धन्यवाद। आप बतायो कि लोक साहित्य भी वाचिक परंपरा में पीढ़ी दर पीढ़ी हस्तांतरित होवे। डिंगल काव्य धारा भी इण वाचिक परंपरा या श्रुति परंपरा पर ही आधारित है। डिंगल रे सागे ही पिंगल नाम ही घणो चावो है। राजस्थानी री ए दोन्यू शैलियां एक दूजी सूं कितरी नेड़ी अळगी है? मूल रूप सूं पिंगल शब्द रो शाब्दिक अर्थ हुवे छंद शास्त्र, यानी पिंगल रो अर्थ ही छंद शास्त्र है। पिंगल बी टाइम री जिकी भाषावां में, तो डिंगल और पिंगल दोनों, पिंगल रे नामकरण मैं पहली बात करी, तो डिंगल रो नामकरण सही आलो तर्क ओ लागे कि पिंगल रे बरक्ष में डिंगल खड़ी हुई, क्योंकि पिंगल बी टाइम में साहित्य री श्रेष्ठ भाषा ही, बी रे बरक्ष में डिंगल आई, बराबर में डिंगल खड़ी हुई और डिंगल रे कवियां चुनौती स्वीकार करी और चुनौती बा ही कि पिंगल में जकी जकी वर्जनावां ही, बीने डिंगल आपरे अठे श्रेष्ठतावां ली। पिंगल कहवे कि ए चीजां काम की कोनी, ए वर्ण साहित्य में वर्जित है, डिंगल आळा बीने आपरा श्रेष्ठ वर्ण साबित करे। एक दूहो है, वयण भला मृदु वायका जडा अखर जरिंद, वणीज पींगळ वींदणी वणियो डींगल वींद। वींद और वींदणी माने बींद बींदणी। डिंगल रे कवियां लिख्यो, वयण भला मृदु वायका, वयण माने वर्ण, मृदु माने मीठा, मधुरता ने वाहित करण आळा वर्ण। तो पिंगल में परुष वर्ण जका ने कठोर वर्ण कहीजे बे त्याज्य। कठोर वर्ण कुण सा? ट वर्ग पूरो, ट, ठ, ड, ढ। पंचम वर्ण में ङ, ण, आने वर्जित मान्या ये। द्वित वर्ण जका संयुक्त बणे, हत, पत, कत, अठ, ए बी में पिंगल में त्याज्य मान्या। यूं श्रुति कटुत्व दोष आवे। पिंगल आळा कह्यो कि द्वित आवे जना श्रुति कटुत्व आ जावे। ई वास्ते पिंगल में, पिंगल कोई कमजोर भाषा नहीं है, बहुत श्रेष्ठ भाषा है। और पिंगल रे कवियां में अनुप्रासिकता देखो आप, पिंगल और डिंगल दोनों में, लेकिन डिंगल चुनौती स्वीकार कर खड़ी हुई। दोनों राजस्थानी भाषा रा स्तंभ है। पिंगल कविता अनुप्रासिकता, पिंगल रो एक उदाहरण दूं कि उदाहरण सूं समझ में ठीक आसी। पिंगल को उदाहरण है कि छाना छल छिद्र वे तो हरि ते अछाना होय, कर ते कमाना क्रम तैसा फल पाना। चिमनजी कविया को कवित्त है बहुत श्रेष्ठ, मृत्यु अटल सत्य है, इण लेवतां कवित्त है वो कि छाना छल छिद्र वे तो हरि ते अछाना होय, कर ते कमाना क्रम तैसा फल पाना है। मन भरमाना मूढ़ हेर हिय आना, सोच जीव जग जाना एता काल का निशाना है। चमन सयाना होके गाना गुण ईश्वर के, कौन का मकाना कौन ठाकुर ठिकाना है। और राव रंक राणा सब सोवत मसाना माही, एक दिन जाना फेर आना है न जाना है। ना वर्ण की बार बार आवृत्ति देखो। यूं श्रुति माधुर्य आवे। तो पिंगल आ माने कि ए वर्ण बार बार आवृत होना चाहिए और इमें परुष वर्ण नहीं आना चाहिए। लेकिन डिंगल आळा कांई के, डिंगल ईं के विरुद्ध में लियो। डिंगल कह्यो द्वित आसी, टे, ठे, डे, ढे, ए आसी। और एक डिंगल उदाहरण देखो आप, देवी स्तुति को उदाहरण है कि बड़ी सगत 20 हत जीहने गुला झूला। अब ए शब्द कि बड़ी सगत 20 हत जीहने गुला झूला, चला चला रगत चौल पान कीध तृच्छला, दुरंड गत धात धात चक्र छक यंग, नखे त्रिपात्र होन हाथ बाथ बेग छक यंग, जड़े जड़ा छड़े छड़ा बड़ा बड़ा विहंड यंग, दड़ा दड़ा पड़े दयित, ए मुठड़ा भड़ा भलंग, तलच्छ मच्छ तच्छ तोय श्रवण गच्छ यासुरा, जो धां जयती जय सगती 20 हत्ती बेचरा मां 20 हत्ती बेचरा। हाथ नहीं हत्ती, 20 हत्ती नहीं 20 हत्ती। तो ए द्वित ले, तो ओ डिंगल रो आपरो स्वर है। तो डिंगल और पिंगल के बीच में भेद वो है कि डिंगल में जकी वर्जनावां ही, वे पिंगल में, अन्य भाषाओं में भी आगली चीजां रही है, क्योंकि उर्दू में अबार सीन का निजाम साहब, मैं जोधपुर विश्वविद्यालय में एक कार्यक्रम में हा, बठे बां बतायो कि उर्दू में यदि आप इन्हें वयण सगाई की तरह, अनुप्रास की तरह वर्ण आवृत करो, तो बिने म्हे दोष मानां और आपणे अठे यूं अलंकार मानीजे। तो ई वास्ते डिंगल और पिंगल दोनों, एक डूंगरदान जी आसिया रो सवैयो है, बीमें बे दोन्यां ने विशेषतावां ने गिणावे और चुनौती आ है कि बीमें आधो पिंगल, आधो डिंगल, आधो डिंगल, आधो पिंगल, इयां कर चार झड़ की आठ झड़ हुयोड़ी है। बीहूं सगळां ने समझ में आवेला कि दोन्यां ने कियां समझ सकां। ऋतु पावस के नभ बद्दर की धुनी में छिपी दद्दर की धुनिया। पावस ऋतु, बरसात की ऋतु, बीमें बादळां की ध्वनि, आ तो डिंगल। और में छिपी दद्दर की धुनिया, बीमें मेंढकां की आवाज, आ पिंगल, मधुर होगी। कि ऋतु पावस के नभ बद्दर की धुनी में छिपी दद्दर की धुनिया, रणभेरी मृदंग नगारन नाद में त्यां दबी झल्लरी झनझनिया, कह डूंगर यूं गज घंट ठनक में कौन सुने अज टुनटुनिया, जह डींगल को डमरू डमके, तह फीकी है पिंगल पैंजनिया। लेकिन आपां ने दोन्यां में कठे इयां नहीं समझणो है कि कुणसी भाषा कमजोर है, कुणसी नहीं। राजस्थानी के नजदीक की भाषा, राजस्थानी की जड़ियां तो डिंगल है, लेकिन पिंगल में कोई भाषा है बीने आपां ने कमतर नहीं माननी चाहिए। उदयराज जी उजळ रो दूहो है कि डिंगल पिंगल दोय आंख धरा उतरादरी, हाणी एकण होय दिश काणी वे देखता। यदि आंमूं एक ने भी हाणी हुवे तो दिशा काणी हुई जा देखता। ई वास्ते आपां ने दोन्यां ने पढ़णी चाहिए। डिंगल राजस्थानी रो मूल स्वर है, वास्ते डिंगल पर ध्यान देणो चाहिए। जी, आपरी एक दर्जन सूं बत्ती पोथियां छपी थकी है। आपरी काव्य पोथी अखरावता आखर आई। आप राजस्थानी निबंध संग्रह लोक देवता पाबूजी डूंगरजी जवारजी री छावली, काव्य कलरव, देवी स्तुति रत्नाकर और डॉक्टर शक्तिदान कविया विषयक विनिबंध आद पोथियां रो सखरो संपादन कियो है। आस्था री मंदाकिनी और उजास उच्छब आपरी अनूदित कृतियां हैं। उजास उच्छब में आप आचार्य हजारी प्रसाद द्विवेदी रे निबंधां रो राजस्थानी में अनुवाद कियो है, जिको साहित्य अकादमी नई दिल्ली सूं प्रकाशित हुयो है। मैं जाणनी चाहवां कि किणी भाषा रे विकास में अनुवाद रो कित्तो महत्व है और अनुवाद रो वो काम कित्तो चुनौती वालो है? अनुवाद भाषा रे विकसाव वास्ते बहुत बड़ो आधार है और अनुवाद के आधार पर कोई भाषा ने आपां समृद्धि दे सकां। और जिको सोरे दोरे की बात करी तो अनुवाद के काम ने दूर हूँ देखां जणा सोरो और जित्ता नेड़ा जावां बित्तो अबखो। ज्यूं ज्यूं निहारिये नेरे वे नैन ने, त्यूं त्यूं खरी निकरे सी निकाय। जियां जियां कन्ने जावां, माफी चाहूं, बियां बियां आपां ने ठा पड़े के चुनौतियां कित्ती है। रविंद्रनाथ टैगोर लिख्यो कि अनुवाद रो काम है, वो इसो काम है कि कोई गाय है, बीको बाछड़ियो मर गयो। अब बी मरेड़े बाछड़े को चामड़ो थां कन है, बी चामड़े के मायने घास फूस भरो और बीने पाछो टोगड़िए की शकल देवो, बाछड़े की शकल देवो। इत्ते ही काम नहीं चलेला। बी बाछड़े ने गाय के स्तनपान कराओ और गाय ने वो भान कराओ कि म्हारो बाछड़ियो जीवतो है, बा गाय पावस जावे तो फिर बी काम ने श्रेष्ठ मानो। इसो दोरो काम अनुवाद आलो है। दोनों भाषावां का मुहावरा आपने ध्यान होना चाहिए, दोनों भाषावां री पृष्ठभूमि आपने ध्यान होनी चाहिए, दोनों भाषावां में जका व्यवहृत करण वाला लोग है, दोनों भाषावां ने बोलण वाला है, वां के लोक जीवन रो, लोक व्यवहार रो आपने ज्ञान होणो। जको ग्रंथ आप लियो है, बीकी तत्कालीन परिस्थिति और वर्तमान देशकाल परिस्थिति आंको ज्ञान होणो चाहिए। बियां तो आदमी की लिख देवे, बात बात सब एक है कहणे में कछु बैण, बो ही काजळ ठीकरी और बो ही काजळ नैण। अभी काजळ ने आपां ने ठीकरी पर घालणो है कि आंख्यां में घालणो है? आंख्यां में घाल्यां बीरी शोभा है और ठीकरी पर घाल्यां हूँ सगळा रा कपड़ा ने कलंकित करे। ई वास्ते आपां ने के लिखणो है? जियां एक छोटो सो उदाहरण देऊं आपने, हिंदी में एक वाक्य है कि प्रत्येक पुस्तक का मूल्य 25 पैसे है। अब इने आपने राजस्थानी में करनो है, आप सीधो सीधो कर दियो, हर एक पोथी री कीमत 25 पैसा है। सरल काम है, कोई बात कोनी, अनुवाद है ही। लेकिन राजस्थानी ने आपां ने यदि समृद्ध राजस्थानी री बात करनी है तो फिर हर एक पोथी री कीमत 25 पैसा आ लिख्यां हूँ काम कोनी चले, आपने लिखणो पड़सी पोथी दीठ पावलो। आ है राजस्थानी। ई वास्ते राजस्थानी कित्ता कम शब्दां में कर सकां अनुवाद। किणी भाषा री विशेषता आ हुवे कि बीने कम शब्दां में जो आप बात कह सको, आ श्रेष्ठ लेखन री आधारशिला है। ई वास्ते आपने बीने लेणू, मुहावरा लेणा। मैं महाभारत रे अनुवाद सूं एक उदाहरण आपने देऊं। आपणे अठे यदि कोई आदमी जीतर आवे, तो जीतर आवे जणे बीने आपां साफो बंधावां, बीने पाग केवे, साफे ने पाग केवे। औरत यदि विजय कर आवे तो बीने चुंदड़ी ओढ़ावां। महाभारत में एक दृष्टांत आवे, स्वरूपदास जी जद पांडव यशेंदु चंद्रिका लिखी, तो सात्यकी और दुशासन के बीच में युद्ध हुआ। बार महाभारत चाल रही है, वास्ते मैं उदाहरण अठूं देऊं, आप देखशो आगे युद्ध होणो है। सात्यकी और दुशासन के बीच में युद्ध हुए और बी युद्ध के दौरान सात्यकी यांकला बाण मारे कि दुशासन का छत्र वत्र इने बिने पिर जावे, शिरस्त्राण गिर जावे और भाग दुशासन है जको शिविर में आ जावे। द्रोणाचार्य के दुशासन सागे कदई कोनी जची। द्रोणाचार्य बिल्कुल व्यंग्य करता कह्यो कि ठीक है महाराज, आओ दुशासन, शिविर में आ गया, थां वास्ते काई ल्यावां? अठे आयड़ा ताई थाई पागड़ी मंगाऊं कि चूंदड़ी मंगाऊं? महाभारत में ऐसो दृष्टांत कोनी है, लेकिन चूंकि राजस्थानी रो मुहावरो है कि अठे पागड़ी चूंदड़ी की परंपरा है। कवित सुणो आप कि शीश के भूषण भूमि परे कटि, सात्यकी वीर के बानन मारे। शीश का भूषण टूट पड़ गया। शीश के भूषण भूमि परे कटि, सात्यकी वीर के बानन मारे। द्रोण कहे हंस के कुरुराज सु आए, भले करी मुंड उघारे। बीज को बोवत पूत दुशासन जान्यो नहीं, फल लागिहैं खारे। और जो प्रिय होय सो जाहर कीजिए, पाग मंगाएं कि चूंदड़ी प्यारे। थां ताई चूंदड़ी मंगाऊं, पागड़ी मंगाऊं, बता तो सरी। और दूजो, आपणे अठे काई टाबर जलमे जणा थाल बजाण री परंपरा है, थाल बजाईजे। दादी नानी जावे, थाली बजावे, थाल बजावे, चांदी की कड़लों बजावे, कोई सोनों बजावे। तो जीतर आया होगा थे तो बड़ो। ए वास्ते जीतर आवे जके वास्ते तो थाल बजाईजे, ढोल घुराईजे। और जद आपणे परंपरा आ रही कि कोई जियां बेटियां रो जन्म चाहिए तो कोनी, वास्ते दादियां नानियां रीस बलेड़ी छाला बजावती। तो आ परंपरा ही। तो इने स्वरूपदास जी ली। दुशासन ने कहवे के द्रोण कहे भृकुटी करि बंक, भाये सुत कायर मंगल गावे, और राजसभा बिच नाहर रूप अरु काम पड़े पर शाल कहावे। क्यों तुमसे नृप पूत दुशासन गाल बजाय के वीरता पावे, और सात्यकी ते बचे जन्म नयो भयो, अब सूप बजाएं कि थाल बजाएं? ते को ज्यूं बजा दें, थाली बजावां कि सूप बजावां? तो राजस्थानी रे मुहावरे ने लेर आप बात करोला, तो फिर अनुवाद सही हुवेलो। भाषा रो मुहावरो, भाषा री जिकी मूल जड़त घड़त है, बिने लिया बिना अनुवाद आछो कोनी हो सके। बहुत इतनी बात इन कहनी चाहूँ। घणे हरख री बात। इण दौर में आपरी एक कविता सुणनी चाहूँ। कवितावां तो मैं बीच बीच में सुणावे ही हो। ई वास्ते मैं राजस्थानी मातृभूमि रे सम्मान में एक कवित पढ़ दूं, क्योंकि समय ज्यादा हो रह्यो है, ई वास्ते कवितावां पढ़नी ठीक कोनी रहसी। एक कवित पढ़ूं मातृभूमि राजस्थान रे सम्मान में कि कुंभा से कला प्रवीण, सांगा से समर वीर, प्रणधारी पातल की मात महतारी है। प्रण हेतु परणी को चंवरी में छोड़ चले, कालवी की पीठ चढ़े पाबू रणधारी है। मातृभूमि की पुकार सुन के सुहाग रात, कंत हाथ निज शीश सौंपे जहां नारी है, और करके प्रणाम निज भाग को सराहूं नित, रणबंकी राजस्थान मातृभू हमारी है। माँ के सम्मान में कुछ पंक्तियां पढ़नी जरूरी है, क्योंकि माँ को सम्मान नहीं हुयो तो फिर साहित्य रो सम्मान है ही नहीं। माँ को बलिदान, माँ को त्याग, म्हारी पंक्तियां है माँ के सम्मान में कि प्रेम को नेम निभाए अलौकिक, नेम सूं प्रेम निभावती माता। प्रेम को नेम निभाए अलौकिक, नेम सूं प्रेम सिखावती माता। त्याग हूते अनुराग को सींचत, त्याग पे भाग सरावती माता। और जीवन जंग को ढंग से जीत के नीत की रीत निभावती माता। और भाग बड़े गजराज सपूत के कंठ लगा दुलरावती माता। प्रात उठे परभातिये गावत, नंद को नंद रिझावती माता। राम सिया घनश्याम लली कहि के हमहू को जगावती माता। जो जिसकी रुचि है उसके हित वैसो ही भोग बनावती माता। और सीख सही गजराज सिखावन, पावन पाठ पढ़ावती माता। और मैं तो आ मानूं कि सगळे देवताओं रो निवास माँ में हुए। ई वास्ते मैं अंतिम एक सवैयो और पढ़ूं कि शीतल बादल की कल छाह ज्यों है तव बाह सुहावनी माता। है सुख सारी ये मंगलकारी ये गोद तिहारी ये तू भव त्राता। बाल को ख्याल कमाल रखे जम काल सूं जाय भिड़े चख राता। और रीझ कवि गजराज पुकारत, तू शिव, तू हरि, तू ही विधाता। माँ ने मैं तो शिव, हरि और विधाता तीनूं मानूं। ई वास्ते कविता रो ज्यादा समय हो गयो, तो इतनी ही कवितावां पढ़ां, बाकी कवितावां तो दुनिया भर री है। जी। भाषा और साहित्य री दीठ सूं कवि सम्मेलन और मंचीय कविता री उपयोगिता ने आप किण रूप में देखो? आज री राजस्थानी मंचीय कविता और उणरी धारा पर आपरा विचार जाणना चाहवां। मंचीय कविता साहित्य रे प्रचार प्रसार रो बहुत सशक्त माध्यम रह्यो। और शुरू सूं ही मंचीय कविताओं में प्रचार प्रसार भाषा रो हुयो है। यदि आपां पहलो अंतर्राष्ट्रीय राजस्थानी सम्मेलन दिनाजपुर रो देखां, तो मेघराज मुकुंद री सैनाणी कविता बठे सगळे फैली। तो इरी बहुत श्रेष्ठता रही है मंचीय कविता री। लेकिन मंचीय कविता कविता नहीं रहे और फूहड़बाजी में चली जावे तो फिर दिक्कतां हुवे। आज द्विअर्थी संवाद देखां, हल्का जुमला, चुटकुलो ही नहीं, चुटकुलो भी एक साहित्यिक विधा है, लेकिन हल्का जुमला बिल्कुल, जका ने आपां आपणे घर में बेटी, बहन, माँ, पिता, भाई रे सामने नहीं सुणा सकां, इयांकली रचनावां मंच पर सुणाण लाग गया। और मैं तो ए वास्ते लिख्यो, कविता में जवाब देणो चाहिए, ज्यादा ई विषय पर मैं बोलणो कोनी चाहूँ। म्हारी एक कविता को अंतरो है कि सर्कस और साहित्य बीच जकी भेदक रेखावां से भेळी। सर्कस और साहित्य के बीच में भेदक रेखा हुवे, एक बात तो सर्कस और साहित्य, लेकिन बे भेदक रेखावां भेळ दी सगळी। सर्कस और साहित्य बीच जकी भेदक रेखावां से भेळी, कविता ने भांड बिगोवा कर मंचां पर कर दी मटमैली। मरजाद लाज सब तार तार मजलिस में मरकट माच रिया, कविराज लतीफा पढ़ पढ़ कर है दाद वजीफा पाय रिया। तुकबंद्यां जोड़े ताल माल रा भर्या लिफाफा ले ढळसी, कविता रो अंतस कुरळावे, सुण कलम साच बोल्यां सरसी। और ई दृष्टि में एक सवैयो और है कि स्वाति सूं बूंद चहे बस चातक, हो मधु मिष्ट अभीष्ट न वाहे। चातक ने तो स्वाति की बूंद चाहिजे, भलाई मधु कित्तो ही मीठो हुवे, लेकिन बी शहद को बा काई करे, बिने तो चाहिजे कोनी। तो स्वाति सूं बूंद चहे बस चातक, हो मधु मिष्ट अभीष्ट न वाहे। हो लख हीर कथीर या कंचन, मुग्ध मराल सुमौक्तिक चाहे। भूख भयंकर होय किती तौ बब्बर घास कपास न खाहे। और है जिनके मन साहित वारिधि, सो जुमला नद का अवगाहे। जकां रो मन साहित्य रूपी वारिधि है, बे जुमला के नाडा नाडिया में जार न्हाणो नी चावे। बाकी ठीक है, ने मामे नाव काणू मामू ही चोखो चाले, ये ठीक है। हुकुम। आप साहित्यकार रे साथे प्रोफेसर भी हो। शिक्षक सारू आ बात चावी है कि वो ही शिक्षक श्रेष्ठ मानीजे जको आजीवन विद्यार्थी बण्यो रेवे। कांई आ बात साहित्यकार पर भी लागू हुवे? आपरी दीठ में साहित्यिक सृजन सारू स्वाध्याय री कितरी जरूरत है? आज री नई पीढ़ी सारू आपरो कांई संदेश है? आज री नई पीढ़ी बहुत ऊर्मावान है और स्वाध्याय वास्ते तो म्हारो कहणो है कि स्वाध्याय तो जित्तो करे आदमी, बित्तो ही कम है। और मैं तो म्हारे जका पूर्वाचार्य रहे हैं, जका हूँ मैं प्रेरित हूँ, बा लोगों ने देख्यो कि रिटायर होने के बाद में बाऊँ बात करता तो कहता, भाई, पढ़णो मैं तो अब शुरू करियो है। तो मैं कह्यो, पहली इत्ती इत्ती किताबां लिख दी, इत्तो थे सारो सृजन है थाको, तो फिर? के भाई, वो तो लिख दियो, लेकिन मन सूं पढ़णो अब शुरू करियो। तो स्वाध्याय कद शुरू हुवे ठा ही नी। स्वाध्याय की जकी प्रगाढ़ता है, जकी गहनता है, बिने धीरे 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 पकड़ में आवे। काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम्। काव्यशास्त्र को विनोद भी है, काव्यशास्त्र में ज्ञान भी है। ये वास्ते बिने पढ़णो, स्वाध्याय जरूरी है। युवा पीढ़ी वास्ते संदेश की जकी बात है, क्योंकि कविता है जकी में ताकत हुवे कि बा बड़े संदेश ने बहुत कम शब्दां में दे दे। ये वास्ते मैं युवावां ने एक दो मुक्तक रे माध्यम से बात करनी चाहूँ। युवा सूं निवेदन हो कि एक जगह दृष्टि राखो, आपको लक्ष्य निर्धारित करो, लक्ष्य निर्धारण के साथ में बात होनी चाहिए। एक ठौर रखो दिल को अपने, चढ़ने मत दो मन को चकरी। दिल ने एक ठौर राखो। युवा पीढ़ी बड़ी उथल पुथल वाली उम्र है, ये वास्ते निवेदन करूं कि एक ठौड़ रखो दिल को अपने, चढ़ने मत दो मन को चकरी। उर में रख आस आकाश उड़ूं, पर पांव ते राख धरा पकरी। भल लाख बवाल भूचाल मचे, बरदास नहीं बत बेहकरी। गजराज मधुघट है ये गिरा, करिए मत ना कड़वी ककड़ी। आ गिरा है जिकी जुबान है, मधु रो घट है, शहद को घट है, इने कड़वी काकड़ी मत बना दीजो। और सगळा के पीछे दौड़ने की जरूरत कोनी। सब सूं सबको कब काम सरे, कब काम परे सबको सब सूं। सगळा को सगळा कद काम पड़े, कद काम सरे। ये वास्ते निवेदन करूं कि सब सूं सबको कब काम सरे, कब काम परे सबको सब सूं। और सब सूं सबको न स्नेह सखा, रब ही एक स्नेह रखे सब सूं। सब सूं न सुधार बिगाड़ सधे, तकरार करार न वे सब सूं। सब सूं गजराजन गर्ज करो, एक अर्ज करो अपने रब सूं। आजादी री इज्जत। कोई मैसेज आयो है मित्र रो कि आजादी री इज्जत कविता सुनाओ। म्हारी आ कविता शायद आज रे इन इंटरव्यू री अंतिम कविता मान ले रहा हूँ, क्योंकि समय बहुत हो गयो। बी कविता रा एक दो अंतरा सुनाऊँ। मैं जद भारतीय भाषावां ने पढ़ी, तो भारतीय भाषावां में राजस्थानी साहित्य रो जो स्थान है, अंग्रेजां रे विरोध में आवाज उठाण वाली आ भाषा है राजस्थानी, जकी 1857 री क्रांति सूं 52 साल पहली 1805 में बांकीदास जी आसिया लिख्यो, आयो अंग्रेज मुलक रे ऊपर, आहस लीधी खेंच उरां, धणियां मर्यां न दीधी धरती, धणियां ऊभां गई धरा। ई वास्ते मैं देख्यो कि आजादी री इज्जत ने आपां राखी। एक और कवेसर री किरी रचना ही कि आ राजस्थानी में आ जगह आजादी री इज्जत ने राखी। तो मैं बी भाव ने लेरे कविता लिखी कि प्रमाण अलेखूं पुख्ता है, इतिहास जिकण रो साखी है। प्रमाण अलेखूं पुख्ता है, इतिहास जिकण रो साखी है। इण आजादी री इज्जत ने म्हे राजस्थानियां राखी है। कियां कियां राखी कि मैं इतिहासां में बाचोड़ी साचकली बात बताऊं हूँ, घटना दर घटना भारत रे गौरव री गाथ सुणाऊं हूँ। इण गौरव गाथा रे पाना में सोनलिया आखर म्हारा है, दारा दस्तोड़ा रणबंका सोनलिया आखर म्हारा है, कटतोड़ा माथा धड़ लड़ता बख्तर अर पाखर म्हारा है। दारा दस्तोड़ा रणबंका मरकर राखी ही आजादी, सिंदूर दूध राखी री कीमत दे राखी आजादी। म्हे रीझा सिंधु रागां पर खागां री खनकां साखी है, इण आजादी री इज्जत ने म्हे राजस्थानियां राखी है। अकबर और महाराणा प्रताप रो जो दृष्टांत चाले दुनिया में, कि जिण वक्त हिंद में मुगलां रे शासन रो डंको बाजे हो, राजा महाराजा सगळा में अकबर नाहर ज्यूं गाजे हो। नवरोज नारियां बुलवातो, मीना बाजार लगातो हो, अस्मत रो मोटो सौदागर मनचाही मौज मनातो हो। अकबर रे घोर अंधारे में बंदी जनमानस सारो हो, आजाद उजाळो ल्यावणियो हिंदवाणी सूरज म्हारो हो। अकबर आळे भी अंधेरे में सूरज म्हारलो चमके हो, महाराणा प्रताप हिंदवाणी सूरज। अकबर रे घोर अंधारे में बंदी जनमानस सारो हो, आजाद उजाळो ल्यावणियो हिंदवाणी सूरज म्हारो हो। हळदी घाटी री माटी ही आजाद हिंद री झांकी है, इण आजादी री इज्जत ने म्हे राजस्थानियां राखी है। एक उदाहरण और सुणो कि कटारी अमरेश री, तोगा री तलवार, भालो राया सिंह रो दिल्ली रे दरबार। ओ एक दूहो चाले। ई वास्ते मैं लिख्यो कि अमर सिंह रो तेज कटारो खान सलावत ने खाग्यो, और तोगा री तलवार चली जद शाहजहां महलां भाग्यो। दुर्गादास अरु चंद्रसेन सब मुगलां सारू काल बण्या, जयमल पत्ता अर गोरा बादळ मुगलां रा खोगाळ बण्या। जद ताणी सांस शरीरां में, तद ताणी ऊंची ताणां हां, म्हे नटणू और हटणू नी जाणां, म्हे खटणू कटणू जाणां हां। माटी वा रगत रंगीज्योड़ी, समहर री बातां साखी है, इण आजादी री इज्जत ने म्हे राजस्थानियां राखी है। और एक दाखलो और के है कठे जगत में जोड़ इसी जो चूंडावत सूं होड़ करे। जद पति सैनाणी मांगे, सिर काट दे दियो छतराणी, चूंडावत मांगी सैनाणी, सर काट दे दियो छतराणी। वो उदाहरण कठे मिले दुनिया में कि पति कोई सैनाणी मांगे और पत्नी जो सर काट थाळ में सजार दे देवे? आ है राजस्थानी। के है कठे जगत में जोड़ इसी जो चूंडावत सूं होड़ करे, सैनाणी मांगे कंत वनीता शीश उतारे थाळ धरे, स्वामी भगती रे बड़ले ने सींचे निज सुत रे लोही सूं, और ममता री गहरी खाद जड़ां कद नाखीजे कुछ कोही सूं। इण सिगे आज संसार सिरे, जस जामण पन्ना जगती में। पन्ना री होड़ कर सके कोई? इण सिगे आज संसार सिरे, जस जामण पन्ना जगती में, चित्तौड़ बचावण चंदन रो, बलिदान अमर अनुरक्ति में, संग्रामां जोहर साकां री, कवियां हद कीरत भाखी है, इण आजादी री इज्जत ने म्हे राजस्थानियां राखी है। प्रमाण अलेखूं पुख्ता है, इतिहास जिकण रो साखी है, इण आजादी री इज्जत ने म्हे राजस्थानियां राखी है। वाह, आपरो घणे मान आभार। बहुत बहुत धन्यवाद। जेका लोग जुड़्या, जेका मित्रवर जुड़्या, म्हारी बातां ने ध्यान सूं सुणी, आप सब रे प्रति कृतज्ञता। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान, जय राजस्थानी।